ओहो, लुगाइयां का तो नाम हो सै भाई, असली सरपंच तो आदमी हो सै। यो तरीका ठीक नहीं सै, नुकसान खा जाओगे। पर ठेका तो गांव की सीम तै बाहर है। अच्छा, तेरे तो हो नफा कर लिए, तेरे बरगे सरपंच घणे आ लिए, समझी? घणे आवण की जरूरत नहीं। डील तो बढ़िया है जी, पर मेरी एक बात सुनो। मेरे भी प्रोजेक्ट पर स्टे ल्या रखी है, इसका किमे करणा पड़ेगा। राम राम सरपंच साहब। राम राम काका, आजा बैठ। अरे काका, सरपंच मैं कोन्या, तेरी बोड़िया सै। ओहो, लुगाइयां का तो नाम हो सै भाई, असली सरपंच तो आदमी हो सै। ना काका ना, अड़ै इसा कुछ ना है। चुनाव वा जीती है, सरपंच भी वा ए सै, मैं उसके काम में टांग ना अड़ाता। अरे भाई, या बात तो पहली बार सुनी सै, कमाल हो गया। भाई, मैं तो एक काम आया था। बता काका, के काम आया था? इन कागजां पर सरपंच के दस्तखत चाहिए थे। करवा लिए काका, के बात होगी? भाई, तू ही कर दे ना, मोहर तो धरी ए होगी घर नै, मैं कित बोड़िया धोरै जाऊंगा? ना काका ना, गलत काम ना करया अर ना करण देवां। अर मैं उसके साइन क्यूकर कर द्यूं? क्यूं मन्नै भी फंसवावै सै? ओहो भाई, कुछ ना होता, सदा तै न्यू ए चाली आवै सै। सरपंच कोए सै, दस्तक कोए करै सै। चुनाव एक आदमी जीतै सै, सरपंच सारा कुणबा बण जा सै। बेरा सै काका, इब वो टाइम गया। इब जो सरपंच सै, वो ए सै, अर जिसनै अथॉरिटी सै, उस्से की चालेगी। हमनै आदत कोन्या गाड़ियां पर सरपंच प्रतिनिधि लिखवाण की। अर इसी सरपंची का के फायदा, जो अपणे पति अर ससुर के इशारे पै काम करै? जो अपणे हक नै नहीं ले सकती, वा गाम के हक में के लड़ेगी? भाई, तू तो घणे पढ़े लिख्यां आली बात करण लाग गया। करूँ क्यूं ना काका, जब सरपंच पढ़े लिखे बणन लाग गए, तो दूसरां की सपोर्ट की के जरूरत है? चलो ठीक सै भाई, पर न्यू तो बता, म्हारी सरपंच मिलेगी कित? अपणे दफ्तर में मिलेगी। दफ्तर? सरपंचां के भी दफ्तर होण लाग गए? होते क्यूं ना काका, ये गाम में सचिवालय बण रे। अच्छा, ये दफ्तर सै? मैं तो न्यू सोचा था ये बरात घर सै। चलो तो भाई, दफ्तर में ही जाके आवांगे। ठीक सै काका, राम राम। राम राम भाई। यो काम तो भाई पहली बार देख्या सै, या काटेगी रोग नै। चालूं भाई, देखूं सरपंचनी कित मिलेगी। देखियो सरपंच जी, क्यूकर नलके खुले छोड़ रखे हैं। काकी। हाँ बेटा। काकी, राम राम। राम राम बेटा, राम राम। काकी, यो नलका क्यूकर खुला छोड़ राख्या है? बंद करवाओ इसनै। बेटा, चालण दे, हमने लिया भरी। काकी, थमने तो भर लिया, औरां खातर भी छोड़ द्यो, कम तै कम पाणी की बर्बादी तो ना करो। बेटा, मैं लीकड़ो लगा राख्यो थो, टाबर मेरा बाधे सै, काढ देगा बेटा। काकी, लीकड़ा तै बात ना बणेगी, इसकै टूटी लगवाओ, जब जरूरत ना हो तो टूटी बंद कर द्यो। ठीक सै बेटा, लगवा ल्यांगा। बेटी, मैं तो तन्नै पिछाणी कोन्या। मैं? हाँ। मैं ज्योति सूं, ज्योति सरपंचनी। ठीक सै बेटा, मैं आज लगवा ल्यूंगी टूटी। अच्छा काकी, राम राम। या तो सरपंचनी के सै, या तो अफसरनी सै, बहुत स्याणी सै। या ही तो आदत है गांव आळां की, जो चीज आसानी तै मिल जा उसकी कदर किया नहीं करते। पहले सिर पै पाणी ल्याया करते, बूंद बूंद का हिसाब राख्या करते, ईब देख ल्यो। या ही आदत तो सुधारनी सै गांव आळां की, कि खुद भी सही करो और दूसरां नै भी सही करण की कहो। यो इबकै करिए म्हारे कानी पाणी, तेरी देही तोड़ दूंगा। अरे कितना देही नै तोड़ेगा, आधे गाम का है पाणी। तू म्हारे कानी क्यूं दिखावै सै? मैं म्हारे घर नै भर ल्यूं। घरां भर चाहे खेत में भर, म्हारे कानी नहीं दिखावैगा ना, यो लठ दिखै सै? अरे ओ, लठ तेरे धोरै सै के? लठां की कमी मेरे धोरै कोनी, ठीक सै, समझ्या? रुको, रुको, के करण लाग रहे हो? सरपंचनी, सारा रोळा इस नाली के पाणी का सै, यो म्हारे घर कानी कर दे सै। आप इसा क्यूं करो हो जी? और मैं के अपणे घरां बाड़ ल्यूं पाणी नै, या नाली भर ज्या है जद चल ज्या है ना कानै। या नाली तो रुकी पड़ी सै, अड़ंगा फंस रहा है इसमें। अड़ंगा सै तो साफ करवाओ या नै, और सरपंच किस नाम की हो? जरूर करा दूंगी। हाँ। पर यो इसा मोटा काम भी ना है कि खुद ना कर सकते। जितना हंगा ये लठ ठाण में लगाए हैं, इतनी मेहनत इस नाली पर कर लेते, या नाली भी साफ हो जाती और थारा रोळा भी ना होता। अच्छा, इब हम नाली साफ कराएं के? ना जी, थम मत करो, मैं करूंगी। ल्याओ, द्यो ये लठ। बस जी, रहण द्यो। सरपंचनी, रहण द्यो, लो हम कर ल्यांगे साफ। इब समझ में आ गई? यो घर भी थारा ए सै, या गली भी थारी सै, जै इसमें गंदगी रहवेगी तो बीमार भी थामे होओगे। इसकी साफ सफाई राखोगे तो थारा ही फायदा सै। बाकी पंचायत अपनी तरफ तै कोई कसर ना छोड़ती। अरे एक बार लड़न तै पहले जब बता देते तो इसका भी समाधान हो जाता। हो गया अब तो समाधान, बात भी समझ में आ गई। सरपंचनी, बहुत बहुत धन्यवाद आपका। धन्यवाद की कोई बात ना है जी, मैं तो सेवादार हूँ और सेवा करना मेरा काम है। राम राम। राम राम जी, राम राम। ले, सरपंचनी तो रास्ते में ही मिलगी। राम राम काका। राम राम सरपंचनी, मैं तो तेरे ही धोरै आवा था। बताओ काका, के काम था? यो एक फार्म सै, इस पर आपके दस्तक और मोहर चाहिए। क्यां का फार्म सै? जी, यो राशन का फार्म सै, बीपीएल में नाम चढ़वाणा सै। आपका सै? ना, मेरा तो बण रहा सै, मेरे भाई का सै। ठीक सै काका, आपके भाई नै ही भेज दियो, कर द्यूंगी। पर कार्ड तो सर्वे होकै बणै सै, आपनै बेरा है। सरपंचनी, भाई तो गाम में ना रहता, वो तो दिल्ली रहवै सै। दिल्ली रहवै सै? फेर उसका कार्ड उरै क्यूकर बण सकै है? बण सकै सै, कई बनवा रहे सै। आप मोहर मार दो, सर्वे आळां तै अपणा पुराणा मकान दिखा द्यांगे। किसी बात करो हो काका, यो गैर कानूनी काम सै, मैं ना करूं। सरपंचनी, तेरे सुसरे गेल्यां मेरी अच्छी उठा बैठ थी, फेर किसे गरीब का भला हो जा तो तेरा के जा सै? काका, उठा बैठ सिर माथे, अर गरीब सो तो मेरी तरफ तै जो भी मदद होगी, वा मैं करूंगी, पर यो काम नहीं, यो तो सरासर धोखाधड़ी सै। मैं न्यू कहूँ सूं, यो गैर कानूनी काम और भी करवा रहे सै, पाछली योजना में करवा गए थे। काका, उनका नाम भी बता दियो, आगली अर पाछली सारी योजना सामने आ जाएंगी। राम राम। राम राम। यो तो अच्छा करड़ा काम होया भाई, म्हारा ए काम बांध दिया। आगे प्रधान जी? हाँ, आज तो घणा ही टेम लाग गया। भूख लाग रही होगी आपनै? ना, इब्बे कित, इब्बे तो 12 ही बजे सै। ठीक सै तो, मैं नहा धो के बणाऊँ सूं। जल्दी कर ले, पेट में चूहे कूदण लाग रहे हैं। मैं तो बाट देख के आप्पे बणाण नै हो रहा था। फेर बणा लेते, मैं भी खा लेती आपके हाथ की। अच्छा, प्रधान जी कहेंगे तो यो काम भी करणा पड़ेगा। रहण दो, दो रोटी खुआओगे, 10 उलाहने दोगे, मैं आप्पे बणा ल्यूंगी। और मैं कौन सा बणाए बैठा था, मन्नै भी तो सरपंच के हाथ की खाणी सै। सरपंच सूं गाम की, थारे खातर तो मैं वाए सूं। के कह्या करो? ज्योति डार्लिंग। बेशरम। सरपंच साहब। आ जाओ जी। आओ जी, बैठो। प्रधान जी। जी ना, मैं जनक है, सरपंच का पति। हाँ हाँ, असली मालिक तो आप्पे हो। मालिक? मतलब? मतलब सरपंच के भी और गाम के भी। अरे ना ना, किसी बात करो हो, गाम का मालिक थोड़ी हाँ। अर गाम का मालिक तो सरपंच भी ना होता, सेवादार होवे है। हम भी सेवादार सां। ये हैं सरपंच ज्योति देवी। नमस्ते जी। नमस्ते जी। जी, आप जाओ भीतर, कर ल्यो घर का काम, हम कर ल्यां बात। कोई बात कोनी, आप कर ल्यो काम। काम? जी, मैं सरपंच सूं गांव की, मेरे खातर गांव का काम पहल्यां है, घर का काम बाद में है। बताओ, बेझिझक होके बोलो। आपके तो साइन साइन चालेंगे, बाकी डील तो हम मर्द माणस कर ही लेवांगे। या बात गलत कहो आप, गाम नै सरपंच या बणाई है, बात भी या ही करेगी, या गुलाम ना है किसे की। अच्छा, कमाल सै जी। हाँ, इब साफ साफ बताओ, के मामला सै, के काम आए सो? जी, मैं सूं बोरा ठेकेदार और अपणे गांव आळे जोड़ के रास्ते का टेंडर मन्नै मिल्या है। अच्छा, या तो बहुत बढ़िया बात सै, करो फेर काम शुरू। और हाँ, बढ़िया काम करियो। या ए तो बात सै। मतलब? मतलब यो कि ठेकेदारी के धंधे में मंदा बहुत चाल रहा है, कंपटीशन सै ना, बड़ी मुश्किल तै तो यो टेंडर मिल्या है। और इसमें भी जब बढ़िया करांगे तो कमावांगे के, समझे कि नहीं? समझ गई। तो मतलब या डील फाइनल करण आए हो आप? हाँ, या ए तो बात है। तो फिर बता भी दो, के डील है आपकी? बात न्यू सै जी, 15 लाख का ठेका सै, मैं इसनै 7-8 लाख में पूरा करवा दूंगा। बचे उनमें कुछ परसेंटेज आपका, बाकी मेरी मेहनत। आपने कुछ ना करना, बस काम पास करना है। क्यों, किसी लागी मेरी डील? डील तो बढ़िया है जी, पर मेरी एक बात सुनो। हाँ हाँ, समझ गया। हिस्सा आपने बढ़िया देवांगे, आपने कोई दिक्कत ना आवे, वा सब मेरी सेटिंग है। या बात ना कहती जी, आप तै एक सलाह दूं सूं। जी बोलो, आपकी ना मानांगे तो किसकी मानांगे? आपकी या डील सै ना, इसने एक लिफाफे में डाल के उस्से जोहड़ में गेर दो जिसका रास्ता बनाना सै। मैं समझा नहीं। ना समझा तो सुनो, काम के जितने पैसे मिल रहे हैं ना, उतने ही लागने चाहिए। जब माल में और काम में किमे कमी पागी तो फिर देख लियो। देख्या, मैं न्यू ही तो कहवा था, अक मर्द माणस बैठ के बात कर ल्यांगे। अरे भाई साहब, सरपंची के चुनाव जीतण में खर्चा करया होगा, वो न्यू ही तो लिकड़ेगा। फिर सरपंच बणे ही क्यों सै लोग? कमाण खातिर। अर कमाई न्यू ही आया करे, और तनखा थोड़ी गुजारा हो सै। बात सुन ठेकेदार, हमने या सरपंची पीसे कमाण खातर ना ली, गाम की सेवा करण खातर ली सै। अर पीसा के लालच में आके हम गाम गैल गद्दारी करांगा? अपनी इस डील नै भूल जा अर ईमानदारी तै काम शुरू कर दे, समझ गया? ईब थाम ले रहे हो पंगा, थामनै न्यू नहीं बेरा मेरी पहुंच कितनी ऊपर तक सै। चाहे चंडीगढ़ तक चाल, पर गलत काम नहीं होण द्यूं। जाके काम शुरू कर, और हाँ, नू बता दिए माल चेक करण कद आणा है। यो तरीका ठीक नहीं सै, नुकसान खा जाओगे। जय राम जी की। इसा इसा नै तो नाश कर राख्या है। सरकार दे सै किमी अर लोगां तक पहुंचे किमी सै। चंडीगढ़ तै स्कीम चाल के ब्लॉक में आके ब्लॉक के हो जाए है। इनका इलाज करना सै। आज तो आप भी गुस्से में आ गए थे। हो रे, मेरे स्यामी म्हारे प्रधान नै कोई किमे कह दे अर मैं चुप रहूं? अच्छा जी। रुक क्यों गए? आगे नै आ जाओ, शर्माओ मत ना। राम राम जी। राम राम। यो इतना लंबा घूंघट क्यों ताण राख्या है? ये तो आप तै छोटे ही होंगे। घूंघट तो करना ही पड़े है। क्यों, जबरदस्ती सै किमे? मैं सारे गाम में बिना घूंघट हांडूं, मैं भी तो गाम की बहू होंगी। जमाना खराब सै जी, अर गरीबां के जीने कई समस्या है, लोगां की नजर भी तो खराब सै। वाह, नजर आदमियां की खराब और घूंघट करै औरत। चलो छोड़ो इन बातां नै, आओ बैठो, बताओ के काम आए थे। बताओ, के काम आए थे? जी, वो मेरा आदमी। आदमी? क्या हो गया आपके आदमी के? वो तो के था जी, दिन रात दारू पीवे है अर मारा पिट्टी भी करे है। आज भी मारे जी, ये देखो। उसकी इतनी हिम्मत? चलो, मैं देखूंगी उसने। के फायदा है जी, दारू पिए पड़्या है। पियोड़ी भी उतारूंगी, अर जे नहीं मान्या तो पुलिस नै बुलाऊंगी। पुलिस ए बुलाणी है तो उन खातर बुलाओ जी, जो इन तै सस्ता जहर बेचे है, वो भी सरेआम गाम में। सरेआम गाम में? पर ठेका तो गांव की सीम तै बाहर है। ठेकेदार के आदमी हैं जी, जो गाम के बीच में दारू बेचे। ठेकेदार के आदमी? कौन सै वे? के नाम सै उनका? वो है जी रोहतास का सत्ते, वो बेचे है। पहले इस्से का राह बांध दूंगी, आपके आदमी नै तो बाद में देखूंगी। और हाँ, डरया मत करो, विरोध करया करो। विरोध करण का के फायदा जी, अर फिर किमे काम धंधा हो तो लड़ां भी। काम धंधे का इंतजाम तो मैं कर दूंगी। सरकार की तरफ तै कई स्कीम आ रही हैं, आप कुछ लुगाई इकट्ठी कर लो, मिलजुल के काम करना पड़ेगा। लुगाइयां नै तो मैं कट्ठी कर दूंगी जी। ठीक सै फिर, मैं सब तै मिलके बात कर लूंगी अर सरकार तै थारे खातर किमे काम की सिफारिश करूंगी। और हाँ, किसे पर डिपेंड मत रहो, आत्मनिर्भर बनो। ठीक सै जी, आपका बहुत बहुत शुक्रिया सरपंचनी जी। भाण कह दे, घणी खुशी होवेगी। ठीक सै बेबे। ठीक सै, राम राम। राम राम। कर दिया समाधान। यो रोहतास का सत्ते, कित सै इसका घर? यो तो रामफल वाली गली में है, थोड़ा ध्यान तै जाइए, इसे माणस सै वे। मैं क्यों डरूंगी, आप रहे मेरे साथ। ये मैं तेरे सारे पंगे में साथ दूंगा के? तू भी आत्मनिर्भर बने। देना पड़ेगा, सात फेरा के सात वचन याद है ना? अच्छा अच्छा, ठीक सै। हाँ जी। जी, आपका नाम सत्य है? हाँ, मेरा नाम सत्य है। के बात होगी बढ़िया? आपके खिलाफ कंप्लेंट आई है। कंप्लेंट? फिर तू कौन से पुलिस आले है जो कंप्लेंट पै आई सै? गाम के सरपंच सां, गाम के गली गुली, नाली नूलियां की सफाई पे ध्यान दे और बड़े बुड्ढा की इज्जत करनी सीख। गलत काम करणिया की किसी इज्जत? और गांव की सरपंच हूँ, कंप्लेंट सुणन का और उसका समाधान करण का पूरा हक सै। इसा सै सरपंचनी, तेरा हिस्सा तेरे घरां पहुंच जाएगा। तू जाके आराम कर और कहीं मर्द माणस ने खदा दिए। हिस्सा अर जहर की कमाई में? पहली अर आखरी बै कह री हूँ, के तो इस काम ने बंद कर दो, ना तो फिर अच्छा नहीं होगा। अच्छा, तेरे तै हो ना बा कर लिए, तेरे बरगे सरपंच घणे आ लिए, समझी? घणे आवण की जरूरत नहीं। मेरा फर्ज था समझाण का, बाकी आगे जो कार्रवाई होगी, उसका जिम्मेदार तू खुद होएगा। हाँ, ठीक सै, क्यों दिमाग खराब करी धंधा टाइम पे? चल निकल उरे तै। हेलो, अरे सरपंचनी पंगा कर रही सै आज धंधा पे। हाँ, देख लिए, कंप्लेंट आ सकै है, संभालिए उसने, ठीक सै? हाँ। अरे, के रहा उस सत्य वाले केस का? मैं हार मानने वाली थोड़ी हूँ, इलाज करके मानूंगी उसका। वो तो मन्ने बेरा है, तू हार मानने वाली ना है। मैं न्यू कहूँ सत्य, थोड़े दिन शांत रह ले। शांत रह ल्यूं? शांत क्यूकर रह ल्यूं? सारा काम धंधा ठप पड़्या है अर तू कहे शांत रह ले। तम कुछ करते क्यों ना? मेरे भी प्रोजेक्ट पर स्टे ल्या राखी है, इसका किमे करणा पड़ेगा। अरे किम्मे मत ना करो थम, थारी डीसी ऑफिस में शिकायत लाग रही है, शांत रहो थोड़े दिन। थारे बस की किम्मे ना है, या वर्दी पहरी हाण इसकी फायदा ठा ल्यो। म्हारी सेवा पाणी में किमे कमी रह गई थी, इसका किमे फायदा ठा, कमीण आदमी। सत्य, मुंह संभाल के बात कर ले, होश में। ना तो के कर लेगा, म्हारा टूकां अपने सामने ही दिखाओ सै। ना चाहिए थारे टूक, और जो करणा हो कर लियो। चल हट दे, कर लेंगे। इसका बस का कुछ ना है ठेकेदार, ये तो आपां ने करनी पड़ेगी, बाजी आ रही है पार। चल फिर, इब करांगे आर पार। हाँ ले, चल आई। हेलो, आ रहा एक बार। कि वो गैर कानूनी काम था अर इसे गलत काम मैं नहीं करया करूँ। थाम उरे के करण आए सो? तोड़ करण आए सां, तन्ने जीणा हराम कर राख्या सै म्हारा। गलत काम का गलत अंजाम होया करे। तेरी घणी जबान चाले है छिपकली सी। ओ पहलवान, ढंग तै बोल ले। ना तू के कर लेगा? मैं बहुत कुछ कर सकूं हूँ। तू के सोचे है, हम एकले हाँ? यो सारा गाम राम म्हारे साथ सै। पकड़ो रे इन्ने गाम राम। इब बेरा लाग्या, ईमानदारी में के ताकत हो सै। अर वा देखो, पुलिस भी आ गई सै। थारा समाधान ही वो होगा। हाँ भाई, औकात दिखाओ थे, पावर दिखाओ थे, मैं दिखाऊंगा असली पावर के हो पुलिस की। गेर इन्ने गाड़ी में। आपने कदे भी कोई मदद की जरूरत हो, एक फोन कर दियो। आप मेरी चिंता ना करो, मेरे साथ मेरा पूरा गाम राम है। म्हारे सरपंच की ओर कोई आंख उठा के नहीं देख सकता। बड़ी मुश्किल तै इसी सरपंच मिली सै। तू माँ हद कर रही सै, रोटी वे देवेंगे काम में। मेरी बात कान खोल के सुन ले बुढ़िया, जै तू म्हारे धोरे टीकड़े खाणा चाहवे है अर अपणा बुढ़ापा सुधारना चाहवे है, तो उनके धोरे जाके अपणा हिस्सा मांग ले, ना अच्छी ना होगी। बात सुन ले, जब तक मेरी चैन उल्टी नहीं दे देगा, इतने तन्ने कुछ भी ना मिले। जी तो मेरा भी बेरा ना क्या क्या न करे सै, पर सारी जी की पूरी थोड़ी होवे सै। इसी निकम्मी अर बदकार औलाद जाम के घेर दी, जो एक घर नहीं चला सकती। अरे सुणै है के? बाहर लेकर, कड़े बड़ रही है? के सांग है तेरा यो रोज की रोज का? मेरे खातर तो तेरे धोरे 1 रुपया भी कोन्या। अर यो मूत पीण तै कड़े तै रुपया आवे सै? घणे भाषण तो देवे ना, न्यू कर, किमे पीसे ले रही है तो ल्या के दे मन्ने। मैं कड़े तै ल्याऊं पीसे? किल्ला तन्ने बेच्या, घर में बर्तन भांडे तन्ने बेच दिए, इब और के मन्ने भी बेचेगा? सुणे, किल्ला मेरा था और मैं बेचण आला। मैं इस घर का मालिक सूं, मैं जो चाहूं वो कर सकूं हूँ। चाहे तो या दारू छोड़ दे, ना मैं अपने पीहर जाके बैठ जाऊंगी, बता दी है तेरे तै। थारे घरां सै के जो उड़े जाके बैठ जाएगी? अरे थारा सारा कुणबा रोटी तो लंगर में जाके खा है। जै इसा ही बढ़िया ब्योंत होंदा तो क्यां नै थारै आणी थी मैं, किसे बढ़िया परिवार में ब्याह करवांदी, मेरी जिंदगी दूभर होणी थी, वा गई हो। तू घणी बातां तो मारे ना, जो कहे है ना, वो चुपचाप कर दे। जब कह दी, मेरे धोरे कोन्या रपिये। कोन्या माने, कोन्या माने, हाँ? तो मैं कड़े तै ल्याऊं, रपिये कोन्या मेरे धोरे। तेरे मार की कमी रह रही है, पैसा तो तेरा बाप भी दे देगा। हाय राम, बचा लो कोई। न्यू कर दो, पैसे कोन्या ना, या चैन काढ, चैन काढ। इसने कड़े ले जाएगा, टूम भी ना छोड़े के? तू काढ रहे, तेरा दो एक और धरूं। सारा ढूंढ बेच के खा गया। काढ। कति बेशरम हो रहा है। ले पकड़। ले, परे मर तू। ये मेरा काम हो गया, ये भाड़ में जा। ये चैन मेरे कई महीने काट देगी। हे भगवान, कौन से कर्मां की सजा दे रहा है तू मन्ने? किसा आदमी पल्ले लगा दिया। के के सपने देखे थे मन्ने कि राणी की ज्यूं जिंदगी जीऊंगी, खूब मौज करूंगी, अच्छा खाऊंगी, अच्छा ओढ़ूंगी, अच्छा पहरूंगी। पर आड़े कड़े राणी की जिंदगी मिले थी, दासी तै भी बदतर जिंदगी होगी। स्याणी। हाँ। दवाई दे दी के बाबू तै? ना, इबे ना दी है। फिर दवाई देने का टाइम हो रहा है। हाँ, तो मैं काम के लाग रही हूँ, थम दे आओ, भीतर धरी है। के खाया था बाबू ने सवेरे? दलिया खाया था। सारा खा लिया था ना? हाँ, खा तो लिया था। और न्यू करियो। हाँ। दवाई ना ठंडे पानी में ना दियो, ताज़ा पानी भर रख्या है, मटके में है, वो ले जियो। ठीक सै, लिया जाऊंगा मैं फिर। ठीक सै। तमन्ना, बेटी, क्या हो गया तेरा? रो क्यों है? माँ, तेरा बेटा आया था दारू में टल्ली होके, न्यू बोला, "पीसे दे।" मगर मैं कड़े तै देऊं? इसे बात पे मेरे मारी और मेरे गले की चैन भी ले गया। अच्छा, तन्ने सिर क्यों ना फोड़्या उसका? इस कमीने ने तो हमें कति दुखी कर लिए, ना तो किमे कमांदा और सब किमे बेच के खा गया। न्यू बताओ माँ, न्यू क्यूकर काम चलेगा? आज तो वो गले की चैन लेके गया है, काल मन्ने बेच के खा जाएगा। के करां बेटी इसका? इसने ना तो किसे का डर और ना कोई कहणिया। एकला माणस हो गया अपने घर में, ना किसे माणस की दाब इसके ऊपर। खुला सांड हो गया, अपने हाथ में भी तो कोनी किमे। कदे खुद ठोकर लागेगी, जिब अकल आओगी इसने। मेरी तो जिंदगी नरक कर राखी है इसने। मैं कड़े जाऊं, किसके आगे अपना दुखड़ा रोऊं? बस बेटी, रो ना। न्यू कर, अपनी और टूम लको के धर दे, इसका हाथ ना लागण दिए किमे, नहीं तो फेर ले जाएगा किमे न किमे। हाँ माँ, न्यू ही करूँगी, ताला लगाऊंगी सब क्यांए के, जब ही काबू में आओगा यो। बाबू, के ज्ञान सै बे? बेटा, आराम सै पहले तै। कोई ना बाबू, आराम तो होंदा होंदा हो जाएगा। ठीक। दवाई लेता रह टेम पे, अर परहेज राख, आराम आप हो जाएगा। ठीक सै भाई, लिया है दवाई? हाँ, लिया है दवाई, ले। और भाई, खेती बाड़ी ठीक खड़ी है अपनी? हाँ बाबू, खेती बाड़ी तो बढ़िया खड़ी है, बस इब टेम पर राम बरस जावे, अच्छी फसल उतरेगी। मैं एक बात सोच रहा था। के बाबू? मेरा यो शरीर इब रोग का घर हो लिया है, के बेरा राम कद ठा ले। नू ना बोलै बाबू, म्हारे धोरै तेरे बिना के सै? एक दिन तो सबने जाणा सै, सदा आड़ै किसे ना रहणा। उस तै पहला मैं नू चाहूँ सूं, ये किल्ले तेरे नाम करा द्यूँ। कोई ना बाबू, ये तो होंदे रहेंगे, तू पहले अच्छे तरियां ठीक हो जा, एक ना एक दिन तो तेरा होणा ही है सब कुछ। मेरे जीते जागते हो जा तो ठीक रह, पाछे सौ बात होवे। कोई ना बाबू, बाद में करवा लेंगे, तू एक बार अच्छी ढाल ठीक हो जा। न्यू कर, अपनी बुआ ने बुला दे, उस तै बूझ लेंगे अक वा क्यूकर के करेगी। बाबू, तू घणी टेंशन ना लेवे। नू है, इब्बे तहसील के कई चक्कर लागेंगे कागज तैयार करवाने में, और तू ठीक हो जा, फिर करवा लेंगे नाम। बेटा, चिंता तो मन्ने तेरी बुआ की हो रही सै। वो के वे दोनों बेटा बहू, दोनों खाऊ पीऊ सै, उनका तो पेट भर जा, औरां तै उनने कोई मतलब कोन्या। ठीक सै बाबू, मेरी बुआ जुकर कहेगी ना, नू ही कर लेंगे। दो किल्ले सैं अपने धोरे, अर एक वा तेरी बुआ ले जाएगी, तो तेरे धोरे के बचेगा? बाबू, जो जावेगा वो तो जावेगा, अर जो गवर्नमेंट ने रूल बना राखे हैं, उसे हिसाब तै होवेगा। इसमें आपां के कर सकां हां? वो कृष्ण अपना हिस्सा तो बेचे हांडे सै, जै तेरी बुआ तै हिस्सा दे दिया, तो उसके किल्ले ने भी डगा देगा वो। बाबू, यो सब तो मेरी बुआ ने देखणा चाहिए। अर नू है, मेरी बुआ का जो नाम आओगा, वो तो आपां ने देणा ही पड़ेगा इब। बेटा, हिस्सा देणा में मन्ने कोई दिक्कत कोन्या, पर जो उस तै हिस्सा दे दिया, तो वा जमीन बिक जाएगी अर तेरे धोरे रहेगी, कम तै कम तेरे धोरे जमीन तो कम ना रहेगी। वो तो देखो बाबू, इब बुआ के करे है, तू घणी टेंशन ना लिया कर, दवाई ले ले, फिर आराम कर लिए 1 घंटा। ठीक सै बेटा। ले, अन दवाइयां धर दे संभाल के। ठीक सै। कै दिन की दवाई रह रही है? 2 दिन की बच गई। 2 दिन की? याद करके ल्याइयो डॉक्टर धोरे, कदे भूल जाओ। अरे ना, याद सै मेरे, कोन्या भूलूं। सुन, पहले नू बता, कित जा है तू? मैं तो किमे काम जाऊँ हूँ नीचे। काम तो पाछे जाइए, मन्ने तेरी गेल्या बात करनी है। चलो तो भीतर बैठ के करांगे। चल तो फिर। बताओ। बैठ तो जा पहले आराम तै। बात बताओ। बाबू नू कह है, भाई या जमीन मेरे नाम सै, इसने तेरे तरवा ले। बाबू के नू डर हो रहा है, राम बेरा ना उसने कद ठा ले। इब्बे इसा कुछ ना करना, बाबू तो ऊँ जी ठा रहा है, ठीक हो जाएगा बाबू। और ऊँ भी, मन्ने तो टीबी के मरीज घणे ठीक होते देखे हैं। हाँ, मन्ने भी नू ही लागे बाबू ठीक हो जाएगा, पर बाबू इस दुनिया तै जाण तै पहले अपने सारे फर्ज निभाणा चाहवे है। तो कोई ना, के दिक्कत सै? बाबू के ठीक होया पाछे यो काम भी करवा लियो। काम तो करवा लेंगे, पर बुआ की जरूरत पड़ेगी इसमें। मेरे बाहण तो सै नहीं, तो बुआ का हिस्सा आवे इसमें। हाँ, हिस्सा तो सै, पर वे चाहवे तो हिस्सा लेण की टाल भी कर सके सै। हाँ, कर तो सके हैं, पर तू जाणे है नी कृष्ण ने और उसकी बहू ने, किसे हैं वे। वे दोनों खाणा खाण जाणे हैं, कमाणा तो जाणे ही कोनी। या बात तो ठीक सै। 4-5 साल पहले ना, मेरे बाबू ने मेरे भाइयां के नाम जमीन करवाई थी, तो मेरी बुआ तो हिस्सा लेण तै मना करगी। बेरा है के बोली? नू बोली, "तीन तो तेरे भाई हैं, ठीक सै, और तीन ए किल्ले हैं, जब मैं ले लूँगी तो ये बालक के खावेंगे?" तो म्हारी वाली बुआ तो इसी कोनी, तन्ने दाम बेरा किसी है, उनका दिमाग का बेरा ना के चाली जा है। तन्ने ब्याह में ना देखी वा, दो सूटां पे किसी नीडी गा दी थी। या तो सही कहो, फिर इब थम के चाहो हो? देख, बाबू तो नू चाहवे है, बुआ अपना हिस्सा ना लेवे, क्यों अपनी जमीन सै थोड़ी। हाँ। बाबू ने नू डर हो रहा है, बुआ कदे अपना हिस्सा ना मांग ले, अर कृष्ण उसने डिगा ना दे। हाँ, बाबू का डर भी साचा है, जब उसने अपना ही किल्ला ना छोड़ा, तो इसने के छोड़ेगा? हाँ, वा ए तो बात सै, बुआ ने क्यूकर मनावां? हाँ, अपना कहे तै बुआ बिल्कुल भी ना माने, बाबू कहे तै बेशक मान जाओ, अपना कहे तै तो भोरा भी ना माने। फिर ठीक सै तो, बाबू ने ठीक हो जाण दे, पहले क्यों टेंशन ली, यो जमीन आला काम पाछे ही करांगे। हाँ, यो भी ठीक सै, पहले चिंता करा सब किमे खोया, बाद में होगा जो देखा जाएगा। ठीक सै फिर। अरे कमीणे, तन्ने वा बहू की चैन क्यों बेची है? के हो गया माँ, बेच दी तो और बनवा दूंगा। मन्ने जरूरत थी जब बेच दी। अरे अपनी लुगाई की टूम बदकार और निकम्मा आदमी बेचा करे, अच्छी बात ना है तेरी ये। अपना घर बेच बेच के लोगां के घर भरे हैं तन्ने। माँ, तू सवेरे सवेरे राम के नाम क्यों ना ले लेती? क्यों फालतू फंडा के चक्करां में पड़ रही है? तन्ने टेम पर दो रोटी मिल जाए है ना, वे बहुत सै तेरी खातर। मैं के खाऊं सूं, के पीऊं सूं, कड़े बैठूं हूँ, कड़े उठूं हूँ, उस बात की चिंता तू ना करे। अरे तेरा कुकर सबरा होगा, कद सुधरेगा तू? सब किमे बेच के खा गया। देख लिया मन्ने, यो तेरा बैल है ना, मेरा बुढ़ापा सुख तै ना कटण दे। माँ, तू जाके चाय पी ले बस। मैं इतनी ए सुण्या करूं, सवेरे सवेरे दिमाग खराब ना करा मेरा। जब मेरा दिमाग खराब हो गया ना, तो बेरा कोनी के तै के हो जाएगा। अरे तेरे गेले तो माथा मारणी ए बेकार सै। जा तू। बाबू, चा। ए बेटा, मीठा थोड़ा कम गेरा कर। बाबू, घूंट भर के देखो, मीठा कम ए गेर राख्या है। आज तो ठीक सै मीठा। दूध में पत्ती गेर राखी है बाबू। ठीक सै बेटी। दलिया कद सिखाओगे, कद बनाऊं? बेटा, 1 घंटे को बना दिए, फिर दवाई भी लेणी है। ठीक सै बाबू, रुक्का मार लिए किमे और भी काम हो तो। ठीक सै, बता दूंगा। अरे चा ल्या दे। आज तन्नै चा ना मिलै। क्यों? क्यों ना मिलै? तू घर में बड़ लेण दिया, या ही बहुत बड़ी बात सै। इब तन्नै चा भी चाहिए। तो के हो गया? यो घर मेरा ना सै के? बात सुण ले, जब तक मेरी चैन उल्टी नहीं दे देगा, इतने तन्नै कुछ भी ना मिलै। तू भी एक बात के पाछै लाग ले है। वा चैन बेच के मैं ठेके आले के पैसे दे के आया हूँ। तू नू कर, कल्ला ए आड़ै अपणी इसी तिसी करवा, मैं तो चाली अपणे पीहर। पागल ना बण्या करै, कड़ै जाएगी तू? अरे लोग लुगाई में आपसी तकरार तो होए जाया करै, इसका मतलब यो थोड़े सै तू पीहर जाके बैठ जाएगी। और के करूं मैं? तन्नै मेरे धोरै और चारा छोड़्या तो कोन्या। सुण, तन्नै चैन वापस चाहिए ना? हाँ, चैन चाहिए मन्नै मेरी। देख, वा चैन तो मैं बेच आया अर ठेके आले के पैसे दे के आया हूँ। इब मेरे धोरै 8000 रुपये बच रहे हैं, ये धर ले तू। पर ये तो कम सै, इनमें चैन तो ना बणै। अरे चैन मैं बणवा दूंगा, और किमे चाहिएगा वो भी ले दूंगा। बस तू मन्नै थोड़े दिन का टेम दे। ठीक सै, जा दिया तन्नै टेम, 3 महीने का टेम देऊं सूं। मेरे गले में उसा की उसी चैन होणी चाहिए। ठीक सै, उसे की उसी चैन आ जाएगी, बस तू पीहर का नाम ना लिए। ठीक सै, ना लेऊं। इब चा ल्या दे, ले ये। ल्याऊं सूं। बाबू, ठीक होंदे तू क्यों काम के लाग जा है? थोड़े दिन आराम कर ले। अरे बेटा, यो तो कोई बड्डा काम तो सै ना। अर काम करता रहूंगा तो हाथ पाथ चालते रहेंगे। काल टाइम काढ़ के खेतां कानी भी हांड के आऊंगा, कई दिन हो लिए। ना बाबू, तू थोड़े दिन और आराम कर ले, फेर तू चाहे रोज खेत में जाइए, तन्नै कोई ना रोकै। बेटा, अपणी या भैंस कै महीने की आगे की हो रही है, कद सी ब्यावैगी या? बाबू, 4 महीने की आगे की, इब तो घणा ही टेम सै ब्याण नै। डांगरां नै टाइम पे खल खाल गेरता रहिए, जब जाके दूध तारेंगे, ना तो आज के टाइम पे दूध पे सूख ज्या हैं ये। बाबू, सब किमें गेरूं मैं इनके आगे, तू किसे चीज की चिंता ना करया कर इब। बेटा, के करूं, छोटा सा काम लाग गया था मैं। जब तेरा दादा मरया, मैं 13 साल का था। उस पाछे ये घर की सारी जिम्मेवारी मेरे सिर के ऊपर पड़ गई, तो आदत सी बन रही है, जिम्मेदारी तै पैंडा छूटता ही कोन्या। चल बाबू, इब तू घरां चाल, या दे दे दंताली मन्नै, धर दे इसनै। तू के मानना सै? चल, आराम कर लिया कर। बेटी, सब्जी के बणाई है आज? क्यां की ना बणाई, चटणी बणाई सै मन्नै तो। बेटी, मेरा तो सब्जी नै जी करै था आज। जी तो मेरा भी बेरा ना क्यां क्यां नै करै सै, पर सारी जी की पूरी थोड़ी होवै सै। इसी निकम्मी बदकार औलाद जाम के गेर दी, जो एक घर नहीं चला सकती। बेटी, इसमें मेरा के कसूर है? मेरी औलाद निकम्मी है तो। मन्नै तो आज तक कदे गलत ना सिखाया उसतै किमे, अर ना कदे उसकी मेर ली। फिर मेरी के गलती है इसमें? तेरे ही संस्कारां में कोई कमी रही होगी बुढ़िया, जब यो दिन देखणा पड़ रहा है मन्नै। देख ले, इस कमीण की वजह तै आज मन्नै के के सुणना पड़ रहा है। जिंदगी जांदगी तो मेरी भी कुछ ना, इसतै अच्छा तो मौत आ जाए तो बढ़िया रहा। इस फोन में लागे रहियो, मेरी बात सुणो पहले। बोल। मेरे धोरै चूड़ी ना रह रही सै, पीसे दे दो किमे। अरे मेरे धोरै कोनी पीसे, कड़ै तै दे द्यूं? लुगाई तो मैं थारी, रपिये कौण देवेगा? तू न्यू कर, माँ धोरै ले ले, इतने पीसे तो माँ धोरै पाए जाएंगे। अर जै माँ धोरै नहीं पाए तो? तो चूड़ियां की टाल करिए। ना ना, मैं किसे चीज की टाल ना करूं। मन्नै जो चीज चाहिए ना, वा चाहिए। बता दी है तेरे तै। माँ धोरै पिलसण के पैसे बच रहे होंगे, कड़ै खर्च करे होंगे उसने। देख, जो ल्याके देवेगा, तू ल्याके देवेगा मेरे तै। मैं लोगां आगे जा जा कै हाथ ना फैलाऊं। ब्याह तै पहले के के सपने देखे थे मन्नै, तन्नै एक भी सपना पूरा ना करया मेरा। खूब ऐशो आराम की जिंदगी जीणा चाहवै थी मैं, पर तन्नै तो जिंदे जी नरक के दर्शन करवा दिए मेरे तै। तो मैं के करूं? मैं कित तै तेरे सपने पूरे करूंगा? मेरे धोरै किमे सै तो कोनी। सारा सौदा बेच खाया तन्नै, नूह बेचे गया तो के बचे था? कुछ ना बचे। मूत का नशा ले बैठा तन्नै। तू कमा के क्यों ना लाता? या सारी दुनिया सवेरे लागे है कमाण के अर रात तक लागी रहे, तो तू क्यों ना कमा सकता? उस्से दुनिया का तो होगा, तेरे के हो रहा है फिर? देख भागवान, भड़क आली बात तो करे ना, ना तन्नै बेरा ए है, मेरा तावळा दिमाग आउट हो ले है। जब दिमाग खराब नहीं करवाणा चाहता तो ल्या के दे पीसे। तू रुक 1 मिनट, आऊं मैं माँ धोरै लेके। मांग ही सके है बस, कमा कोनी सकता। के करै भागवान? कुछ ना, सूट ल्याई थी, इसनै देखूं हूँ। तन्नै भी नए नए सूटां का चाव रहे सै। और लुगाइयां नै काम ही के सूटां के अलावा? तो के करेगी इतना सूटां को? पहले ही वा संदूक भरी पड़ी है। अच्छा, के करया करै सूटां का? रोशनी बुआ भी तो सै, जब वा आवै उस ताईं भी तो चाहिए, उस ताईं भी तो सूट देणे पड़े हैं। और सूटां की के कद जरूरत पड़ जाए, कोई ब्याह बाणा हो, छोरी छापरी आ जाए, कोई बार त्योहार हो, सब तै पहला सूट ही चाहिए। चल ठीक सै, तो मान ली तेरी बात। इब नू कर, रोटी खा ले, मन्नै भूख लाग रही है। ठीक सै, बैठो, मैं ल्याऊँ हूँ। माँ, किमे पीसे ले रही है के? क्यों, फेर पीण की आग लग गई? ए माँ ना, वा तमन्ना मांगे है, उस ताईं देणे हैं। मेरे धोरै कोनी। दे दे न माँ, होंगे तेरे धोरै तो। क्यों, मेरे धोरै धर के गया था जो पीसे पावेंगे? पिलसण के आवैं हैं माँ तेरे धोरै तो। काम करया कर, तेरे धोरै भी आवैंगे। माँ, पीसे देवै तो बता ना, क्यों स्वाद ले रही है मेरे? मेरी बात सुन ले, मैं तेरे के स्वाद लेऊं थी बेटा? मेरे तो स्वादां में उसे दिन रेता पड़ गया था, जिस दिन तेरे बरगा कपूत मेरा पैदा हो गया था। माँ, इन बातां नै तो छोड़ दे, अर तू पीसे ही बता। मन्नै एक बात बता। हाँ। तन्नै आज सब्जी खाई है? हाँ, खाई है। तो फिर उसके पीसे तन्नै दिए हैं तेरी बहू नै? ना बेरा मन्नै तो। फिर मेरी पिलसण में सब्जी आवै, घर का राशन आवै, सिलेंडर भरया जा सै। इसे मन्नै लाख रुपये तो मिलते कोनी पिलसण के, 3000 रुपल्ली मिले है, उसमें तेरा घर का खर्चा चला दूँ, और के मन्नै खावैगा? इसका मतलब तेरे धोरै पीसे कोन्या? ना। ठीक सै। अरे माँ धोरै तो कोनी मिले पीसे। तो मैं के करूं? तो मैं भी के कर सकूं हूँ? पीसे तो तू ही ल्यावेगा, चाहे कड़े तै ल्या। एक काम करूँ हूँ, माँ नै मेरे मामा के भेज दूँ हूँ, उड़ै तै अच्छी बूणी करके ल्याए रै माँ। हाँ, या बात तो सही कहो हो। माँ सूट भी सुथरे सुथरे ल्याया करे। वा जनक की बहू है ना, माँ तै महंगे और बढ़िया आले सूट दिया करे। ठीक सै, तो फिर तड़कै सवेरे माँ नै मेरे मामा के भेज दूँ हूँ। ठीक सै। सही है। बाबू, आज शहर गया था, आते टाइम दो बोरी बिंदोला की और दो खल की ले आया। यो काम तो ठीक करया तन्नै। लो, चाय ले लो। ले बाबू। बेटा, मैं नू कहूँ था, अपनी बुआ तै बात कर ले, यो जमीन का मसला शुरू कर दे, हाँ, ना तो फिर घणा ही टाइम लग जाएगा। ठीक सै बाबू, करूँगा मैं कृष्ण तै बात। बुला लो बुआ नै, मिले फेटे भी घणे ही दिन हो गए। ले, मैं फोन नै कर लूँ। घंटी तो गई बाबू, पर ठाया ना कृष्ण नै फोन। कोई ना, पाछै फेर कर लिए। ठीक सै बाबू, जा तू क्यों खड़ी है, कर ले काम घर का। माँ। हाँ। तन्नै मेरे मामा के जाए कई दिन हो गए थे, जब जी करता हो तो जा आ। हाँ माँ, लिया बेरा, सब ठीक ठाक सैं के ना? हाँ, गए तो साल तै ऊपर हो गया, जब तम कहो हो तो जा आऊंगी। हाँ माँ, उननै भी अच्छा लागेगा अर आपनै भी बाहर जाया कई दिन हो गया। ठीक सै तो बेटी, तड़कै ही चली जाऊंगी मैं। काल क्यों माँ, इब्बे कौन सी वार थोड़े होई सै, इब्बे तो दिन शुरू होया सै। और माँ, आज वो भी गर्मी कम सै अर मौसम भी बढ़िया सै। हाँ और के, काल नै के बेरा गर्मी घणी हो ज्या, फिर दुखी होगी बिना काम में। ठीक सै बेटा, आज चली जाऊंगी। बेटी न्यू कर, मेरी दो रोटी घाल दे, खा के चली जाऊंगी। जा घाल दे माँ की रोटी। ठीक है माँ, ताती ताती बणाऊं सूं, खा के चले जाइयो। अरे ल्या, मन्नै वा डोली ल्या दे, मैं लासी ले आऊँ हूँ, लासी भी पी लेगी माँ। ठीक सै, आ जाओ। आज ये दोनों मेहरबान क्यूकर हो रहे सैं? पर भाई कै घालै है तो जा आऊं सूं। जनक रे। बुआ, तू? सब ठीक ठाक सै ना? हाँ, सब ठीक सै भाई। फिर न्यू चाणचक क्यूकर? अर हम तो आज सवेरे याद कर रहे थे तन्नै। अर मन्नै तो कृष्ण धोरै भी फोन करया था, पर उसनै फोन ना ठाया मेरा। अरे बेटा, मेरा जी करया तो मैं फेटण नै आगी। अरे फोन फान कृष्ण इसे ठाया करै, तन्नै बेरा ए सै। मेरे तै ना बताई उसनै फोन की। यो तो ठीक करया बुआ, पर फोन फान भी ना करया, ना कृष्ण नै ना मेरी भाभी नै। अरे तन्नै बेरा ए है जिसे सै वे। बाकी उन्हां नै कह्या सै अक जा फेट आ मेरे मामा तै। इब तो ठीक होग्या तेरा बाबू? हाँ बुआ, ठीक सै इब तो, बाकी दवाई चाल रही है। चल बैठ भीतर नै, मैं बोलूँ दिव्या नै, चाह बणवावांगा। दिव्या। हाँ। बुआ आ रही है, चाह बणा के ल्या। बुआ जी, नमस्ते। नमस्ते भाई, बड़ी सुहागण हो, थारी जोड़ी बणाए राखै, थारी कमाई में बरकत हो। राम बेटा दे जीणा जाए। ठीक सो? हाँ। बैठ जाओ, मैं चाय बना के ल्याऊँ। हाँ, बढ़िया ही बणा ले चाह। अर किमे खाण का भी लिए, किमे बिस्कुट नमकीन धरी हो तो। ठीक सै। अरे, तेरा बाबू ना दिखदा? बाबू तो बुआ शाम नै घूमण जाया करै, डॉक्टर नै बता रखा है घूमणा। अच्छा, फिर इब तो आराम होगा, के कहवै है डॉक्टर? बुआ ठीक सै इब तो, 15 दिन दवाई और चलेंगी, उसके बाद टेस्ट होगा, जब बेरा पाटेगा पूरा तो। अरे बेटा, दवाई खा के ठीक हो जाए तो भी बढ़िया ही है। घर में बड्डे माणस का होणा जरूरी हो सै। हाँ बुआ, मेरे बाबू का तो हमनै भगवान बरगा सहारा सै। सही कहे भाई, होया बुआ जी, चाय ले लो। और सुणाओ बुआ जी, घरां सब ठीक सै? हाँ बेटी, ठीक ठाक सै। वो दारू तो पीवै है कृष्ण, अर फिर दारू पिए पाछै कलेश माचणा ही माचणा। यो भी बुआ तेरा जीण बड़ा कलेश है। बुढ़ापे में सुख ना होया बहू बेट्यां का तन्नै। ना बेटा, सुख का तो नाम निशान कोनी, दुख बेशक हो जा और। कोई ना बुआ, तू तावळी तावळी आती रह्या कर मिलण फेटण खातर। ए बेटी, तावळा तावळा कड़ै आया जा सै, वो घर भी संभालणा सै। मेरे बिना तो उस घर नै उजाड़ बणा देंगे वे। एक नै तो दारू पीण तै फुर्सत नी, और उस बहू नै खाण उड़ाण तै फुर्सत नी। ठीक सै बुआ, तू बतला दिव्या गैल, मैं इतनै धार काढ ल्याऊँ भैंस्यां की। ठीक सै बेटा, काढ ल्या। खा लो बुआ जी, ये तो खाया ही ना थमने। ए बेटी, बाळक बूळक खाया करै, मैं कड़ै खाऊं सूं, मन्नै ना आदत है खाणे की। तू खा ले। ना, ठीक सै, कोई ना। घरां गए कितने दिन हो गए? मन्नै तो कम तै कम 3 महीने हो गए। थारे घर के ठीक सै ना? सारे ठीक सै। बेरा लेंदी रहा कर, जाए तो के जावै सै, एक एक लुगाइयां का के लिकड़ना होता। या तो सही ना, फोन पे बात हो जा घणी, के पीहर का लिहाज सा राखणा इतना। ठीक सै बेटी, फोन पे बात हो जा, राजी खुशी का बेरा पट जा सै। मेरे गेले भी वो धक्का कर लिया कि जा आ माँ। ना, बढ़िया है बुआ, आवती रहा कर, म्हारा भी जी लागा रहे। कोनी, बस हाँ, मैं चक्कर चढ़ जा सै। जनक रे बेटा, एक गिलास पाणी लेके आइए। राम राम भाई, ले पाणी पी। हाय, तू को डाणा ही है, तन्नै बेरा भी ना दिया। बस भाई, 1 घंटा ही होया है, अर बेरा के देणा था अपणा घर में, ठाया झोला अर आगी। के मैं चाह पाणी पी लिया? हाँ भाई, पी लिया चाह पाणी। तू मेरी छोड़, अपणी बता, ठीक सै नहीं भी? हे, मैं तो ठीक सूं, मेरा के बिगड़ना है? सुथरा खा पी लिया कर भाई, तावळा आराम लागेगा। ए, खाण पीण का के तोड़ा सै मन्नै, जनक अर उसकी बहू मेरी बहुत घणी सेवा करै है। बढ़िया है, अच्छे बहू बेटे मिल रहे हैं तन्नै तो। ए, मैं तो कई दिन पहला तन्नै भी याद कर रहा था, अर तू भी चांदे आगी। क्यों, इसा के हो गया भाई? बेबे, मन्नै या जमीन जनक के नाम करवाणी सै, अर मैं न्यू चाहूँ था, तू भी अपणे हिस्से की जमीन जनक के नाम करवा दे। ठीक सै भाई, फिर मैं के करूँगी हिस्से का? जो तम चाहो हो, वा बढ़िया ही होगी। तन्नै तो मेरी सारी चिंता दूर कर दी। मैं तो न्यू टेंशन में हो रहा था, कदे तू नाट ना जा। अरे भाई, मन्नै के करणा है जमीन का? इसे तो अपणे 20 किल्ले कोनी, जो सारे में बंडदे फिरेंगे। ठीक सै, तो काल मैं अर जनक कोर्ट में हो आवांगे, अर एक दिन तेरी जरूरत भी पड़ेगी, तन्नै भी आणा पड़ेगा कोर्ट में। कोई बात ना भाई, मैं के दूर सूं, जब मेरी जरूरत पड़े, मन्नै बता दिए, आ जांगी मैं। ठीक सै बेबे। हाँ, वा बुढ़िया कद आओगी? पीसे बिना काम ना चाल रहा। दो दिन हो गए गई नै, आज करूँगा जनक धोरै फोन। हाँ, कर ल्यो। अर जो आज सूट ले आओगी ना, वे तो मैं राख लूंगी, अर रुपये थम ले लियो। उन म्हां से मन्नै 300-400 रुपये दे दियो। इब बेरा ना वा कितने ले आओगी। मैं बताऊं थमनै, 1000 तै ऊपर ले आओगी। जनक अर कम रुपये ना दे मां तै। ठीक सै, वा तो आओगी जब देखांगे के ले आओगी अर के ना। इब मैं एक जरूरी काम जाके आऊँ हूँ, काम मिला है किते 2-3 दिन का, उसके बारे में बात कर आऊँ हूँ। हाँ, थम भी पकड़ ल्यो काम, रुपया बिना काम ना चालै इब। ठीक सै, तो जाऊँ इब मैं। जाओ। देख माँ आगी। आगी माँ, झोला तो ठाडा भर के ल्या री है। ए बेटी, पाणी प्या दे, करड़ी तीस लाग री सै। ए माँ, पाणी तो पाछै पिए, पहले नू देखण दे के के माल ल्या री सै। बेटी, पाणी तो प्या दे, यो माल तो थारे धोरै रहवेगा। पैसे कितने ल्या री है माँ, दिखा मन्नै, दिखा, दिखा। ए, थमनै माल की पड़ रही सै, माँ चाहे बेशक तै तिसाई मरे जाओ। 1500 रुपये ल्या री है माँ। अरे किमे तो छोड़ दिए बटुआ में, मन्नै भी जरूरत पड़े सै। माँ, 10 दिन पाछै तेरी पिलसण आवै ना की? सूट तो बढ़िया दे रखे हैं जनक की बहू नै। इस हिसाब तै तो माँ नै महीना में एक बार मामा कै खंदा ही दिया करांगा। आए बहू, अरे कमीणी, तमनै इसे मारे भेजी थी के मैं, अक जो कुछ भी ल्याऊं, उन्नै तम दबोच ल्यो? तो बुढ़िया, तू छाती पर धर के ले जाएगी के? म्हारा हिस्सा सब किमी। ठीक सै, मन्नै उनकी जमीन का हिस्सा ना मांग्या, ना तम उसनै भी बेच खाओ। जमीन का हिस्सा मतलब है? हाँ, तेरे मामा के 2 किल्ले सै अर वो जनक का नाम करवावै सै। मन्नै तो कह दी, मेरे आला हिस्सा भी जनक का नाम करवा दिए, मैं के करूंगी? तू पागल सै के माँ? तू अपणा हिस्सा ले, अपणै ऊं भी जमीन ना रह रही, किमे तै काम आवैगी। ना, थारे लक्षण ठीक ना है। तू अपणा किल्ला बेच के नै पी गया दारू का बळ, उसनै के छोड़ेगा? तू माँ हद कर रही सै, रोटी वे देवेंगे काम में। मेरी बात कान खोल के सुण ले बुढ़िया, जै तू म्हारे धोरै टीकड़े खाणा चाहवै है अर अपणा बुढ़ापा सुधारणा चाहवै है, तो उनके धोरै जाके अपणा हिस्सा मांग ले, ना अच्छी ना होगी। हाँ माँ, ठीक कहवै है तमन्ना, तेरा जो हिस्सा है ना, वो तू अपणा नाम करवा। फेर उसनै चाहे हम बेचां, चाहे ठेके पर ठावां, वा म्हारी मर्जी। समझ गई बुढ़िया? इब ये जमीन खातर तन्नै लेण आवेंगे, तो तुरंत अपणा हिस्सा मांग लिए, नहीं तो तेरा किस्सा ही खत्म कर देंगे। ठीक सै भाई, जो तुम कहोगे, मैं न्यू कर दूंगी। मेरा भाई तो मेरे हिस्से नै ऊं भी ना नाटै था, वो तो मन्नै ही मना कर दिया। तम मन्नै रोटी देण की कीमत ले आओगे। कोई ना, यो बुढ़ापा थारे में भी आणा है। बस माँ, तेरे समझ में आगी ना तन्नै के करणा है, बस। जनक। हाँ बाबू। उरै नै बेटा। हाँ। अरे अपणी बुआ के जावै था तू, काल नै तहसील में नहीं जाणा है? जाण लाग रहा बाबू, इबे बुआ के जाऊँ हूँ मैं। ठीक सै, ध्यान तै जाइए बेटा। ठीक सै बाबू। होगी तैयारी? हाँ। लो, ये पीसे ले जाओ और बढ़िया फल फ्रूट लेके जाइए बुआ जी कै। ठीक सै, लिया जाऊंगा मैं। पीसे तो थे मेरे कने, पर कोई ना, चाह जाएंगे और भी। कोई ना, रख लो। ठीक सै। अर ध्यान जी। ठीक है। बुआ, राम राम। अरे राम राम भाई जनक, ठीक सै? हाँ बुआ, ले आयो लिफाफा। ले भाई। जनक, आ गया तू, ठीक सै? हाँ भाभी, हम तो ठीक सां, थम थारी बताओ। भाई कड़े जा रहा है? बेरा ना, वे तो बाहर नै जा रहे हैं। ले माँ, यो मेरे तै दे दे। और भाई जनक, तेरा बाबू ठीक सै? हाँ बुआ, बाबू भी ठीक सै। मैं तो तन्नै लेण आया था, कल तहसील में जाणा है ना, तो हो ले फटाफट तैयार, चालां टेम सिर। अरे मैं तो तैयार ही हूँ। ठीक सै तो बुआ फिर। अरे जनक, भाई राम। कई दिन में देख्या भाई। हाँ भाई, थम तो आते ना, तो मन्नै सोची ले भाई भाभी तै मिल आऊँ। भाई न्यू तो ना आया तू, अपणे मतलब खातर आया है, म्हारे तै थोड़े मिलण आया है तू। अरे ना भाई, इसी कोई बात कोनी, मैं ऊं ना आता के, मैं तो बुआ नै लेण आया हूँ आज। थम बुआ नै फटाफट तैयार कर द्यो। ठीक सै, ले जा भाई, हम के नाटां हां। जा माँ, हो ले तैयार। तैयार ए सूं भाई, भाड़े के पीसे ले ल्यूं अर तमन्ना नै बता आऊं। ठीक सै बुआ, तावळे करिए। बैठ जा भाई। और मामा के ढंग है भाई? ठीक सै भाई, चाल रही है गोली दवाई इब्बे तो, पर इतना बीमार हो लिया भाई तू, फेटण तो ना आया तेरे मामा तै? बस टेम में ना लाग गया यार। ये तो पाछै खा लिए, मन्नै किराया दे दे, वार हो सै। ठीक सै, किराया तो मैं दे दूंगी। ये ले 200 रुपया, और जो बात कही सै ना, उसका ध्यान राखिए, ना तो इस घर में तेरे खातर कोई जगह ना सै। ठीक सै, समझ गई मैं। बता बेबे, क्यूकर के करेगी? तन्नै तो नहीं चाहिए कुछ? भाई, जो मेरा हिस्सा बणा है ना, वो मन्नै चाहिए है। पर बुआ, तू तो हाय, इब के हो गया? पहलां तो नाटै थी तू। भाई, मेरे हिस्से में जितनी जमीन आवै है ना, वो मन्नै दे द्यो, मन्नै और कुछ ना चाहिए बस। हाय बुआ, तू खुद सोच, पहले तू नाटै थी अर इतनी जमीन सै कड़ै जिसमें तै हिस्सा कर दें। कोई बात ना बेबे, दे देंगे तन्नै तेरा हिस्सा। इब तक खुश है ना तू? हाँ भाई। माँ, ले आई तू अपणा हिस्सा? हाँ, ले आई। इब तो खुश हो ना थम दोनों जणे? हाँ, हम तो खुश सां। जो हमनै चाहिए था, वो हमनै मिल गया। कागजात कड़ै हैं? कागज जनक ले गया होगा दो दिन पाछै। आज तो बुढ़िया नै बढ़िया काम कर दिया। हाँ, न्यू कर, इस बात पर माँ नै बढ़िया चूरमा बणा खुआ आज। ठीक सै। बुआ, राम राम। राम राम भाई, राम राम। आ गए? आ गए सही। आ गए। कागज अपने कब्जे में कर लिए। कर लियो माँ। राम राम मामा। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक सां मामा। थम बताओ, ठीक सो? हम भी ठीक सां भाणजे। चलो, बढ़िया है। ठीक सै, चाय पाणी बणा दे इनकी खातर। बणाऊं सूं माँ। चाह तो पाछै पीवांगे बुआ, पहले जिस काम खातर आए ना, वो काम तो कर ल्यां। हाँ देवर, यो काम तो सब तै जरूरी सै। फिर कागज तो ल्याए होगे थम किल्ला के? हाँ भाभी। ले दे फिर। जनक, पढ़ के सुणा दे इन्नै पहले। किशन भाई, बुआ के जमीन तो नाम होगी है, पर बुआ नै वसीयत नू बणवाई है, वा सुण ले ध्यान तै थम। या जमीन बुआ के नाम रहेगी जब तक बुआ जिंदा सै, अर मरया पाछै या जमीन फेर मेरे नाम हो जाएगी। बुआ नै नू लिखवाया है। हाँ? यो के? यो तो धोखा सै म्हारी गैल। माँ के हिस्से पे तो माँ का ही हक सै। रोशनी नै म्हारे तै पहला सबके बता दिया था, अक क्यूकर यो हिस्सा लेण खातर तम उसके ऊपर दबाव बणा रहे थे। जब जाके हमने वसीयत तैयार करवाई सै। फेर इब हम के करां, हम कड़े जावां? म्हारे भी तो घर सै, म्हारे के खर्चे कोनी? आए, तम के सोचो थारे दिमाग सै? जनक थारे तै दो चंदे फालतू लिकड़्या। माँ, न्यू ना कर, हमने माफ कर दे। आज लग हमने जो भी तेरी गैल करया, सरासर गलत करया है। हमने माफ कर दे। अर आज पाछे मैं दारू पीणी भी छोड़ दूंगा अर कोई काम धंधा भी ढूंढ ल्यूंगा। हाँ माँ, हमने न्यू गैर ना करे। हम तेरे आगे कूणियां तक के हाथ जोड़ां हाँ, हमने माफ कर दे माँ। तमने भी गैर कर दी थी मैं, तम मन्ने मोहरा बना के अर अपने लालच पूरे करो थे। जब तमने न्यू ना सोची अक मैं थारी माँ लागूं सूं। इब बात सुन लो दोनों कान खोल के। इब रोशनी कैली नहीं है जो तम दोनों उसने तंग करो। थारे तै उसने दो रोटी दे जा तो ठीक, ना अपनी बेबे ने अपने घर ने ले जांगा। ना मामा, गलती होगी, आगे ना करां। जै आगे ठीक अपनी माँ की सेवा करोगे, तो यो जमीन का टुकड़ा भी थारे हिस्से में आ सके है। हाँ मामा, इब हम माँ की खूब सेवा करांगे। आगे ठीक रहोगे ना, तो इसमें थारा ही भला है। जै आगे तै कोई शिकायत आगी ना, तो हम भूल जांगे तम कौन सो। चल बेटा। देवर, चाह पाणी तो पी जाओ। पी राखी है थारी चाह पाणी, फेर कदे पीवांगे। इब हमने कोनी स्वाद आवे थारी चाह पाणी में। माँ, माँ, म्हारे तै गलती होगी, माफ कर दे माँ, तेरे पैर पड़ां हाँ। गलती होगी माँ, घणा लालच अच्छा कोनी होंदा। अर दो घोड़ियां पर सवार हो ना, वो आदमी पाट के मर जाया करे। हाँ माँ। अपनी बीस नवाई कमाई में नीत रखे तो सारी चीज हो जाए। चलो। ठीक सै माँ, आ जा। माँ, माफ कर दिए ना तने? मन्ने तो माफ कर रखे हैं। आपने एक बात बताऊं, मेरी माँ मन्ने बचपन में छोड़ के चली गई थी, तो मन्ने नू बेरा ही कोनी माँ का प्यार होया के करे। उरा आई हूँ तो मन में एक आस जागी है, शायद वा कमी आड़े पूरी हो जाएगी। तो आप कती ए चिंता ना करो, मैं माँ का ध्यान खुद ते ही फालतू रखूंगी। ठीक सै। ठीक सै, ना माने तो ओड़ा कर दूंगा। फिर है ना, मन्ने दोषी ना बनाइए, कदे नू कदे ना बाबू ने ओड़ा ब्याह दी। ठीक सै माँ, तू नू ना करे, इसका ही मन माड़ा होगा। ध्यान तै जाइयो। देश की कीड़ी हो सै। रेता कितनी सामर ले सै, न्यू कहा करे कच्चा आंगण में रेता हो, पक्का में घणी हो मेरी जान में तो। मैं न्यू थी, मैं फर्श करवा दे रे, ये ब्लॉक बिछवा दिए। ना इनमें का लिकड़े भारी। ताई। हाँ भाई। राम राम। राम राम रे। ले, दूध ले आया हूँ। अरे हाँ, तो दूध ज्यादा लेणा था भाई। के बात ताई? अरे वो जनक आओगा छुट्टी। अच्छा ताई, फौजी छुट्टी आओ है के? अरे हाँ, जिब्बे तो न्यू कहूँ थी के दूध फालतू लेणा था। कोई ना ताई, बाद में दे जाऊंगा और फालतू दूध। अरे एक काम और कर दिए बेटा। बता ताई, के काम करना है? वो आवे ना, जे उसने अड्डे पर तै बिठा ल्याइए। ठीक सै ताई, ले आऊंगा। कै आली बस में आओगा जनक? अरे भाई, 11 आली बस में आण की कहवे था। फिर तो ताई टाइम हो ही रहा है, जाऊं हूँ मैं। हाँ, थोड़ा जा भाई। ठीक सै ताई, हैं? ले, इब छोरा दुख कोनी पाओगा। अच्छा ही करूंगी इसने तो। छोरे की पढ़ाई लिखाई होगी पूरी। छोरे का तो कितने रिश्ता देखना पड़ेगा। बाबू। कितने ना कितने। बाबू, तन्ने बोलूं हूँ मैं, कित खो रहा है? ए बेटी, कड़ै खोऊं था ए। तेरी चिंता मन्ने तो। मेरी चिंता? तेरी पढ़ाई लिखाई तो बेटी होगी पूरी। इब मैं सोचूं हूँ, मेरी बेटी का सुथरा घर बार देख के पीले हाथ कर दूं। मन्ने ना करना बाबू इबे ब्याह, इब तेरे धोरे रहूंगी, तेरी सेवा करूंगी। किसी बावली बात करे है, एक न एक दिन बाबू के घर ते बेटी ने जाना पड़े है। और ये समाज आले है ना, ताने देंगे बार बार, न्यू कहेंगे, "स्याणी बेटी घर ने बैठा रखी सै, जीण कोन देंगे मन्ने ये।" बाबू, समाज आले के अपने तै खाण ने दे हैं जो उनकी चिंता करण लाग रहा तू? ए लाडो, बाप के घर नै बेटी खटा ना करै, एक दिन जरूर जाणा पड़ै है। पर मेरी के औकात सै, राजे महाराजा की छोरी ना खटाई घर नै। न्यू बता। फिर भी बाबू, तू घणा तगाजा करण लाग रहा है। इबे तो मेरी पढ़ाई छूटी थी, मैं तो न्यू सोचूं थी दो आने की कोई नौकरी देखूंगी अर अपणा बाबू का सहारा लगाऊंगी। ए, मेरा तो सहारा न्यू चाल जा, कोई बात कोन्या। और मेरी लाडो खातर है ना, सुथरा घर बार देखूंगा और क्यां की कमी नहीं हो, और मेरी बेटी जमा राज करै, इसा घर देखूंगा। बाबू, राज तो मैं आड़ै भी करण लाग रही हूँ। हे लाडो, अरे माँ बाप की है ना, या ही च्वाइस हो है, मेरी बेटी ब्याही जा नै, उड़ै दुखी नहीं होणी चाहिए। ठीक सै बाबू, मन्नै बेरा पट लिया, इब तू मानना कोनी। आए मानना के था ये, बुढ़ापा में तन्नै बेरा है, के बेरा कद बुलावा आ जाए मेरा। और मैं तो न्यू सोचूं हूँ, जीवंदे जी नै ना, और मेरी बेटी नै ना, मैं ब्याह के विदा कर दूं। बाबू, मन्नै तो विदा कर देगा, फिर तू आड़ै एकला रहगा, तेरा ध्यान कौन रखेगा? ए बेटी, हो जाएगा मेरा टाइम पास, तेरे चाचे ताऊ सैं, किमे आट कोन्या, हो जाएगा मेरा गुजारा। चाचे ताऊ बाबू कौन किसके हो हैं, आड़ै तो वो मरे जीवे की भी ना पूछै। आए लाडो, फिर मैं कितने दिन तन्नै आड़ै बैठा ल्यूंगा आड़ै? पार तो बेटी मेरी आड़ै तै पड़ेगी। ठीक सै बाबू। और बेटी, तू भी चाय पी ले, तन्नै ना पी है तो। ठीक सै। छोरी नै देख कितनी चिंता है बाप की, हाँ? ब्याह का नाम सुण दिया, देख कितनी उदास होगी। मेरे बाबू धोरै कौन रहेगा? ए भगवान, इसी बेटी सब नै देवै। ले, सारी चाकी गर्दा म भरगी। और चाकी का भी के काम सै? हैं, वो जनक था, जिबे चलाई थी। इब काला होगा ना, जब छोटी चाकी मंगाऊं, कह दूं भाई इसनै चाकी गंडासण दे दे। इब डांगर मेरे पर रहवै कोनी। हैं, नुआ जगह रोक राखी सै। राम राम दादा। ले भाई जनक, आ गया घर। आजा फिर। ना यार, मन्नै काम है थोड़ा, फिर आऊंगा। आ जाइए, चल ठीक सै। ठीक। माँ। अरे आ गया बेटा? आ गया, राम राम। राम राम, राम राम। अरे वो संदीप कोनी ल्याया के तन्नै बिठा के? संदीप तो ले आया माँ, जब तो जल्दी आ गया मैं। फिर वो आया कोनी तेरे गेले? कही थी मन्नै उसतै, वो न्यू बोल्या कोई काम है, पाछा आऊंगा मैं। के बात बेटा, तबीयत तो ठीक सै ना? किमे गळ सा बैठ रहा है? ए माँ, जमा सही हूँ मैं, यो तो मौसम के कारण खराब हो गया। बेरा ना बेटा, मन्नै कई दिन में देख्या है, ज्यां तै न्यू हो रही है, कदे किमे हो रहा मेरे बेटा के। ये मन्नै खड़्या राखेगी के, भीतर ना ले चालै? चल। हे भगवान। ए मधु बेटी, पाणी ले आइए। ले आई बाबू। ले बाबू। ए, ले आए, मैं तो तीस लाग रही सै। लाडो, तोशाम गया था आज मैं। अच्छा। छोरा देखण खातर, तेरे आगे बताई थी। ए बेटी, के बात बताऊं तन्नै उनकी। वो न्यू कहा करां, दहेज मांगणिया, धरती में लेटणिया का कोई आगड़ा कोन्या। क्यों, इसा के हो गया बाबू? मेरी तो आँख खुली की खुली रह गई ओड़ै। न्यू बोल्या गाड़ी लेंगे। और बोल्या फर्नीचर का सारा सामान होणा चाहिए। और बोल्या म्हारे जितने भी बटेऊ चटेऊ सैं, बुआ भतीजी सैं, बोल्या सब की उनकी मान होणी चाहिए। इब एक बात बता बाबू, ये दहेज के लालची इतना मुंह पाड़न लाग रहे, हमने गाड़ी घोड़े चाहिए। यो समाज इनतै तो किमे ना कहंदा, और जो घरां बेटी पढ़ लिख के किमे करणा चाहवै है, उनकै वा खटकण लाग जा है। और मन्नै कही थी उनतै, मेरी बेटी पढ़ी लिखी सै, सुथरी सै, अच्छे अच्छे संस्कार दे रखे हैं, कोई कमी कोनी मेरी लाडो में। न्यू बोली संस्कार तो सारे दे सैं, लेण देण की बात करो जी। तो बाबू, टेम ही इसा आ गया। बेटी, आजकल ब्याह थोड़ी होवै हैं, लेण देण होवै हैं। वो पाणी के गिलास मेज पर धरे थे, बेटी, किसा पाणी बहाया था, मैं तो उठ के आ गया। माँ जी, बता दूँ माँ जी। तो जब्बे तो तेरे तै कहूँ बाबू, इब मन्नै नौकरी करण दे, के तकाजा ब्याह का? देख, किसे किसे आदमी पड़े हैं मधु इस संसार में, हैं? सारे अपणा बरगे कोनी बाबू। वो तो नू चल्या गया है, नू डी ग्रुप में लाग रह्या सै। अरे बोले मांग मूंग सै कोन्या, फेर मैं ले चाल तो भाई, ओड़ै जाके, ओड़ै मुंह पाड़ दिया उनने। सब पाड़ेंगे मुंह तो। ये चिंता ना कर लाडो, के देश में छोरे सिमट गए, एक न एक रिश्ता इसा होगा, बहुत बढ़िया। और मन्नै ना इस भगवान पे विश्वास है। ठीक सै बाबू, मैं भी देखूंगी, इसा छोरा तन्नै कित मिलेगा जो तेरी बेटी नै बिना दहेज के ब्याह के लेके जागा। हे बेटी, हाथ की पांचों आंगली देख बराबर कोन्या। ये संसार में न्याऊ सैं, आच्छे भी सैं। ठीक सै बाबू, रोटी बनाऊं, रोटी खा लिए तू। बना ले बेटी। किसे किसे आदमी हो जाए संसार में। बेटी आला बेटी दे दे सै, तो इसतै बड़ा और के धन हो सै? और लोगां की सोच खराब हो ली। बेटा, तेरा एक सपना था, वो पूरा हो गया। अर यो ही सपना था कि मैं नौकरी लागूं, अफसर बनूं, तो नौकरी भी लाग गया, वा भी फौज में। आज पूरा गाम सराहवै सै कि फलाणे का छोरा फौज में लाग गया। अपणा गाम में दो ही फौजी सै, एक तो तेरा काका कृष्ण अर एक तू। बेरा माँ मन्नै इस बात का। अर फौज की नौकरी सम्मान की नौकरी है। अर ये तो कह कह नै सौभाग्य मिले देश की सेवा करण का। हाँ बेटा, सही बात है। अपणा फर्ज पे ना खड़्या रहिए, कदे न्यू ना हो जा कि मेरा दूध लजा दे। ना माँ, मेरा सपना था फौज में जाणे का, तो वो तो मैंने पूरा कर लिया। इब देश सेवा करया करूँगा। हाँ बेटा, देश सेवा तो करेगा। फिर एक सपना मेरा भी है। तेरा के सपना है माँ? ये मैं न्यू चाहूँ हूँ कि तेरा ब्याह कर दूँ, इस घर में बहू आ जा। तू तो 6-6 महीने में छुट्टी आवे है, मेरा एकली का जी ना लागे भाई। माँ, इब्बे के तावळ है ब्याह की? इब्बे तो नौकरी लाग गया हूँ। मैं तो न्यू सोचूं 4-5 साल पाछे करूँ ब्याह। बेटा, तावळ क्यों कोनी? और के बूढ़ा होके ब्याह करवाओगा? तेरे जाए पाछे हम दोनों सासू बहू कट्ठी रहवांगे, जी लाग्या रहेगा। माँ, कोई कट्ठी रहण आली आओगी जब ना, कोई इसी उसी आ गई ना, तन्नै चैन तै रहण देगी ना मन्नै। ब्याह खातर कोई बढ़िया छोरी मिलनी चाहिए। बेटा, इस बात की चिंता छोड़ दे, बढ़िया लड़की ढूंढना मेरा काम सै। और तेरा मामा बतावै था, न्यू कह था मन्नै देख राखी के बढ़िया परिवार की छोरी, एमए बीएड कर रही है और सुथरी छोरी है, इतनी सुथरी सै, हाथ में ले मैली हो। ठीक सै माँ, जो तन्नै अच्छा लगे वो कर ले, मेरी तो तेरी खुशी में खुशी है। ठीक सै, इब मैं मेरे बेटा खातर चूरमा चूर दूँ और दूध गरम कर दूँ। ठीक सै माँ, तू बना ले इतने, मैं बाहर नै जा आऊँ, काका ताऊ तै मिल आऊँ हूँ। तावळा आइए बेटा, कदे काका ताऊ में बैठा रहे अर मैं चूरमा चूरे बाट देखे जाऊँ। ना, तावळा ही आऊँगा। तू आओगा जब रोटी खाऊंगी मैं भी। ठीक सै। हे मालिक सच्चा, इब कहियो छुट्टी आ रहा सै, जे इसकी सगाई आली बात बन जाए ना, तो सोना पे सुहागा सै। माँ, तू वो रिश्ता बतावै थी ना एक, तू न्यू कह थी हाथ लगाते मैली हो जा, उसका के रहा है बे? हाँ बेटा, ले ले तू भी जी से, तन्नै चंगा भला बेरा है अक तेरे मामा फोन आ लिया। हाँ तो फिर के रहा माँ? अरे बेटा, हाथ लगाए मैली कोनी, वो तो भीतर तै ही मैली थी। हाँ तो पढ़दी पढ़दी किसी और छोरे नै पसंद कर रही थी, उस गेल चली गई। इसी बहू ना चाहिए हमनै। या तो बात मैं कहूँ था माँ, अच्छी छोरी मिलनी बहुत मुश्किल है आज के टाइम में। कोई बात ना बेटा, आपां नै के तावळ सै, बहू इसी ल्यावांगे, कोई अगला इज्जतदार हो और म्हारी भी इज्जत करे। हमनै कोसी धन की जरूरत थोड़ी है, बस बालक संस्कारी हो। हाँ माँ, या तो तन्नै मेरे मुंह की बात छीन ली। दहेज ना ल्यां आपां, आपां तो 1 रुपया नारियल में रिश्ता लेवांगा। दहेज का तो मैं खिलाफ सूं कती। सही कहो बेटा, आपां नै क्यां नै दहेज लेणा है, सब क्यां की मौज सै। अच्छा तू नौकरी लाग रहा है और फिर अपणा कमाए सरेगा, दूसरा के दिया थोड़ी भरेगा। हाँ माँ, ठीक कहा या तो। तो तू अपनी खोजबीन चालू रख, मैं तो अपणा चाल्या ड्यूटी। क्यों रे? 10 दिन की आया था माँ छुट्टी, 2 दिन रह रहे हैं, चल्या जाऊंगा इब। फिर तन्नै बताई भी कोनी, मैं तो सोचा 1.5 महीने की आया होगा। माँ, इतने दिन की थोड़ी मिलै छुट्टी, मन्नै पहले भी ले ली थी। ठीक सै भाई, मैं तो तड़कै तेरी खातर बाकली के लाडू घाल दूंगी। अपनी सेहत का ध्यान रखिए बेटा। और देख, मैंने कहा था नी खांसी की दवाई ले आइए। गया था डॉक्टर कै, ना मिला, आज ले आऊंगा। ठीक सै, ना उड़ै जाके और घणा हो जाएगा, जमा ध्यान कोनी रखे। ठीक सै, तू लाडू घाल दिए तो। लाड वांग सेती दवाई भी जरूरी है बेटा। अच्छा, ठीक सै। हाँ, अर घी घाल दूंगी, ल्या राख्या है, उसके ल्याई थी तेरी ताई धर्मली कै। ठीक है तो। हाँ। अरे एकला खा लिए कदे, सारयां में बांट दे। सारां में बटेगा, म्हारी फौज में तो सारे अपने भाई हैं, तेरे लाल हैं वे भी। अरे मेरे लाल सै, फिर सब आप अपणा घेर तै थोड़ी ल्यावांगी। तो वे ल्यावे हैं, उनका मैं भी खाया करूँ। अच्छा। रल मिल के बांट के खावां। ठीक सै भाई, मैं तो न्यू कहूँ मिल के रहना चाहिए। एक परिवार के जो रहा हम, हाँ। सही है भाई, भलाई ले करे, बुराई नहीं। और नहीं तो माँ। और ठीक सै तो मैं कर ल्यूँ तैयारी मेरा घालण की, किमे गूंद गांद तेरा। देख ले भाई किन्नू, यो छोरा है, फौज में लाग रह्या सै, अर यो अपणा घर बार सै। बिन बाप का छोरा है, माँ नै पाळ्या सै। वो तो कोई बात कोनी जी, देखो, एक बात तो सै। हाँ जी, बोलो। फौज में लाग रह्या है, छोरा सुथरा, देख, छोरा ही मेरे पसंद है। फिर हाथ जोड़ के एक विनती है मेरे तै, मेरे पै लेण देण किमे नहीं सै। देख, छोरी पढ़ी लिखी सै, आच्छे संस्कार दे रखे सै, और काम में किसी चीज की कोई कमी नहीं आओगी। देख। हमने किमे ना चाहिए, हमने तो बस टाबर संस्कारी हो, बस म्हारी माँ बेटे की इज्जत कर दे, इतना ही बतेरा। और न्यू कहा कर, म्हारा तो जी खिलता फूल है, आड़ै आप किसा खिले, वो आपकी किस्मत जी। किन्नू, तू अपणा पुराणा साथी सै, अपणे घर भी की बात सै, पर दोनों बाळक मैं देख छोड़े सैं, दोनूं ठीक सैं बाळक, ज्यां तेरे तै मैंने बताई सै। भाई, अपणी तो एक ए बात सै, जिब्बे तो मैं तेरे गेल आया, घर में सिवासण छोरी हो रही है, मन्नै पीळे हाथ करणे सैं। देख ल्यो जी, जो कुछ सै वो थारे सामी है। अर ताऊ तै के छुप्या है? ताऊ का अर म्हारा तो एक ए घर सै। न्यू सोच ल्यो, इनकै आगै यो स्याणा होया सै, इनकै आगै पढ़्या लिख्या सै, नौकरी लाग गया है। हाँ भाई किन्नू, ठीक है, छोरा मेरा स्याम ही बड़ा बढ़िया सै, किमे बूझणी सै वो बूझ ले, छोरा उरै बैठ्या है। भाई, तन्नै तो मेरा पेटा भर रखा सै, के पूछणा लागै था? मैं तो तेरे पर भरोसा करके अब मैं कर दूंगा रिश्ता। और जी, आपकी ड्यूटी कड़ै है? चंडीगढ़ में। कै साल हो गए जी लागे आपने? 1.5 साल होया है। फिर और भाई जनक, तन्नै भी सै कोई डिमांड तेरी, बूझ ले। ना ना ताऊ, मेरी कोई डिमांड कोनी। देखो जी, कोई डिमांड हो तो बता दियो, और पाछै किसी चीज की देखे कहो, आपने भी अच्छा कोनी लागे जी फिर। ना जी, म्हारा छोरा म्हारे तै भी पहला दहेज के खिलाफ सै। हमने तो 1 रुपया नारियल का रिश्ता चाहिए है। फिर तो जी मौज कर दी जी इसी बात कह के। मैं तो न्यू कहूँ जी, आप भी छोरी निगाह में काढ़ आइयो, अगर थारी छोरी पसंद आ जा तो जी सुथरा दिन देख के ना ब्याह कर देंगे जी। ना जी, म्हारे तो लुगाई देखण ना जाया करे, अर ताऊ जी ने देख राखी है ना, हमने वा ही मंजूर सै। हाँ भाई किन्नू, बताई थी ना मन्नै, घर बरगा ए काम सै, इस बात की दिक्कत मत मानै। अर बाळकां की अपणी पूरी जवाबदारी, कोई दुख तकलीफ हो जा, आपां बैठे सां उरै। अरे भाई, तू बैठा बार बार या बात फिर मैं कहूँ सूं, यो रिश्ता मन्नै मंजूर सै। चलो ठीक सै तो भाई, हैं? और सुथरा मुहूर्त देख के ना अपन ब्याह कर देंगे इनका। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। या बात ठीक कर। ठीक सै तो चालां जी, राम राम जी। अच्छा, राम राम। भाई जनक, बेटा छोड़ आऊँ सूं मैं, हैं? ठीक सै। चलो। चलो जी। आ जाओ। बेटी, परिवार तो मैं देख्या, अर बढ़िया परिवार सै। और छोरा सै, उसकी माँ सै, और छोरा फौज में लाग रह्या सै, और उनकी कोई मांग भी कोन्या। न्यू बोल्या, हमने तो है ना रुपया नारियल का ब्याह कराणा सै। बाबू, नू देख लिए, कदे इब रिश्ता करण के चक्कर में मांग ना हो, अर ब्याह पाछे फिर उनके भी मुंह खुले। बेटी, नू तो आगे का किसने बेरा, उसकी माँ तो साफ साफ कह दी, ले चौधरी साहब, घर का काम कर ले, दो रोटी मन्नै टेम पर दे दे, और के चाहिए? ठीक सै बाबू, जुकर तन्नै सही लागे ना, नू कर लिए। मैं बस एक ए बात कहूँ हूँ, काल नै तेरे पर किसी बात का बोझ नहीं पड़ना चाहिए। बेटी, बोझ तो के पड़े था, देखे, अगले की मांग तो किमी सै कोन्या, गाड़ी घोड़े मांगै रै, जिब तो देखे सोचणी पड़े रै। पर मैं तो बेटी पक्की कर आया उड़ै। ठीक सै बाबू। और अब बेटी सुथरा मुहूर्त देख के मैं लाडो ने ब्याह दूंगा। आए चिंता ना करे, अच्छा घर सै। देख सोच में पड़ गई इसी बात कहंदी ए। बाबू, सोच में तो साची ही पड़ रही हूँ, तू एकला रह जाएगा मेरे पाछे। एकला किमी बात कोनी बेटी, और कदे कदे आ जाया करूंगा तेरा बेरा पाड़न खातर। और इतनी जिंदगी रह रही सै, और लाडो आड़ै कितने दिन आड़ै के खटा होगा देख, हैं? ब्याहणी तो पड़ेगी एक दिन। ठीक सै बाबू। छोरी तो भाई नाराज सी हो ज्या जिब इसी बात कर दी सै। ए लाडो। नाराज कोनी मैं, बस तेरी ए चिंता हो रही। तन्नै के समस्या है, नू बता, कोई चिंता है? जिसी भी तेरे मन में हो, उसी बता दे लाडो। किमे कोनी बाबू। ठीक सै तो बेटी, चा चू बना ले, बना दी तो पी लिए, मैं ही पी लूंगा। बनाऊं। छोरी का चिंता नू सै कि नौकरी आला बता दिया, मांग्या किमे उन्नै सै कोन्या, नू बेरा कद किमे पाछा ना मांग ले, बाबू की खराब माटी हो जा। अरे भाई, कित फौजी के चक्कर में पड़ रह्या सै? मैं तो न्यू कहूँ सूं, फौजी की जिंदगी का के भरोसा, कब पूरी हो जा। इसतै अच्छा तो आली पाली के ब्याह दे छोरी नै। छोरी की जिंदगी तो सुख तै बीतेगी, अपना कमा के खा लेंगे। माँ। हाँ बेटा। ठीक है, तो मैं जाऊँ हूँ। हाँ भाई, जावेगा, छुट्टी थोड़ी सी ली है। हाँ माँ। न्यू कहूँ, वो लाडू अर घी का डब्बा घाल दिया हमने तेरे बैग में। ठीक सै तो माँ। खा लिए टेम पे। टेम पे खाऊँ हूँ माँ। और फिर एक बात और। हाँ। ये वा ब्याह की तारीख लिकड़ेगी, जे फिर भी छुट्टी लेणी है। हाँ माँ, मेरी छुट्टी बच रही है इब्बे। जब तो मैं कम छुट्टी लिया करता, कदे जरूरत में काम पड़ जा। हाँ, न्यू तो मेरा बेटा स्याणा है, ध्यान तै जाइए बेटा, और जांदे और फोन कर दिए। ठीक सै माँ, ध्यान तै जाऊंगा, तू घणी चिंता ना करिए। अरे वो संदीप होगा घरां, उसने कह दे छोड़ आवै इतना अड्डा ताईं। ए माँ, कर दिया मैंने पहले फोन, वो आ लिया होगा, जाऊँ हूँ मैं। बेटा, ठीक सै। आवै इतना घर सा भर जा, अर जावै जद अपनी माँ नै एकली छोड़ जा। ठीक सै, तो ब्याह कर दूंगी तावला ए। बाबू, क्यां की टेंशन में हो रहा है? ये टेंशन घणी बड्डी सै बेटी। के बात होगी बाबू इसी? मैं तो तेरा यो रिश्ता भी ना कर पाऊँ। क्यों? दहेज की डिमांड कर दी के इनने भी? ये दहेज की तो कोन्या, मेरी तो पाछै आँख खुली है। फौजी कै बेटी ठीक कोन्या रिश्ता कराणा। वो 24 घंटे मौत के मुंडे पर रह सै, के बेरा कद गोली लाग जाए उसकै। बाबू, किसी बावली बात करण लाग रहा तू। आए, बावली बात भी मैं करूँ। तेरे ताऊ आगे तो रिश्ता का जिक्र करया था मन्नै, वो नाट गया। बोले, क्यों फौजी कै ब्याह हो इसने, क्यों इसकी जिंदगी बर्बाद करे है, के बेरा कद गोली लाग जा फौजी कै। बाबू, मौत का तो किसे का ना बेरा, कौन कोड पर मर जा। अर रही बात रिश्ते की, तन्नै कितने देख लिए मेरे, किते बात बनी? सारे ओड़ मुंह पाड़े हैं। अर यो एक रिश्ता इसा मिल्या है, बेचारा खुद नौकरी पे है, फिर भी तेरे आगे किसी चीज की डिमांड ना करी। अर बाबू, फौजी तो देश के शान हो हैं, खुद मौत के मुंह में रह के सारे देश की रक्षा करे हैं वे। ये शान तो हो सै, मन्नै ही बेरा है। बेटी, तेरे ताऊ की बात सुण्या पाछै ना, मेरा जी सा कोनी मानदा। मैं मेरी लाडो नै धोळा बाण में कोनी देख सकदा। गाम पर कर्जा ठा ल्यूंगा, फिर जो दहेज मांगै है ना, उनकै ब्याह दूंगा, उनकी डिमांड पूरी कर दूंगा। ना बाबू, मैं ना चाहती तू मेरी वजह तै किसी तै कर्जा लेवै और तू सारी उम्र उसे का बोझ में दब्या रहे। मैं तो इसे तै ब्याह करूंगी। ये ठीक सै, ना माने तो ओड़ै कर दूंगा। फिर है ना, मन्नै दोषी ना बनाइए, कदे न्यू कह दे ना, बाबू नै ओड़ै ब्याह दी। अरे, के देखै इसमें तू? किम्मे ना माँ। ब्याह आली फोटो देखदा होगा। ब्याह आली फोटो किसकी देखणी है? इब तो हो रहा यार, ब्याह आली। एक बात सै भाई, तेरे भी गुड़ चढ़ी भाई, इतने रुपये आए, तेरे मामा अंगोछे की झोली में घाल के ले आया। माँ, मन्नै दिए तो एक भी ना, सारे ले गया मेरे। रहने दे, वो तेरा तगड़ा भात भर गया है। भरया है भात तो, ले पीसे भी ले गया मेरे सारे झोली आले के, माँ वे स्टेज आले भी ले गया। मेरे धोरै धरे सैं संदूक में, बावला बेटा। फिर बताई क्यों ना मेरे तै, मेरे तो न्यू हो रहा था मामा ले गया सारा। मामे लेके थोड़ी जाया करें। बेरा ना, मेरे ला मामा दीसै है थोड़ा। मैं मारूं कान पे। हाँ। मेरे भाई माँ जी। लो चा। ले बेटी। आप खातर दूध गरम कर दिया है, ताता पियोगे या फिर सीळा? ठंडा होया पाछे पी लूंगा। ठीक है। अरे यार, तू चाय पी ले। माँ, सारी हाण दूध पिया है, क्यों चाह की आदत लगा मेरे? ये बहू आगी कान मरोड़न, नहीं हम दो ना बेटी, के बात करे। फिर मैं के किमें वो करूँ हूँ? है ना बेटी, छुट्टी आवाज भी एक कान मैं पकड़्या करूँ, एक बहू पकड़ेगी। मैं छुट्टी आने की टाल कर दिया करूँगा। ना रे बेटा, न्यू कोन कहा कर। बेटी। हाँ माँ। इब कहे यो 2 महीने की छुट्टी आया है, नहीं तो 10 दिन की, 15 दिन की, बस इतनी छुट्टी आवे। इब तू आ गई, इब मेरा जी लाग्या रहेगा। अर ना अपना इतना काम, डांगर पशु तो मेरे पर रवा कोनी, बूढ़े हाड हो गए। बस यो ही काम सै, झाड़ू पोछा अर रोटी बर्तन। फिर डांगर राखणे भी क्यों है माँ? माँ, चिंता ना करो आप काम कुम की, वो तो मैं आप कर लूंगी सारा। हे बेटी, इब्बे के मैं बूढ़ी होगी, दोनों माँ बेटी रल के कर लिया करांगे, काम का के करना। माँ, तू भी बहू आते ए बदल गई। पहले तो न्यू कहा करती, काम ना हो मेरे ते, अर बहू आते ए न्यू कह, काम करूंगी मैं तेरे गैल लाग के। आराम करया कर तू भी। अच्छा, और के बहू नै आंदे काम लगा दूं? बालक सै या, और अपने घर का इसने के बेरा इब्बे? ठीक सै माँ। माँ, बेरा जब्बे पटेगा ना, जब बताओगे मने। ए बेटी, चिंता ना करे, इबे तो मैं बैठी हूँ तेरे आगे बताण ने। अर कती बूढ़ी हो जाऊँ ना, मेरे दांत पड़ जा, फिर तू आपे ना करेगी एकली। दूध ल्या दूं? चल, पी ले माँ चा। और पी ले, पी ली मन्ने तो चाह। ले जा बेटी कटोरी। बात करते करते चाय पी ली। मीठा घणा गेर रखा तने, कम गेरया कर थोड़ा। कोई ना, आगे तै ध्यान रखूं, कम गेर दूं। ध्यान और बातां का भी राख लिए, माँ का ध्यान तन्ने राखना है। देख मधु, माँ ने मैं बड़ा दुखां ती पाल्या हूँ। अर मैं न्यू चाहूँ माँ ने आगे आने वाली जिंदगी में कोई दुख ना आवे। बस इब तू मेरे खातर माँ का ख्याल राखिए। आपने एक बात बताऊं, मेरी माँ मन्ने बचपन में छोड़ के चली गई थी, तो मन्ने न्यू बेरा ही कोनी माँ का प्यार होया के करे। उरा आई हूँ तो मन में एक आस जागी है, शायद वा कमी आड़े पूरी हो जाएगी। तो आप कती ए चिंता ना करो, मैं माँ का ध्यान खुद ते ही फालतू रखूंगी। ठीक सै, बस मधु, मन्ने तेरे ते याए उम्मीद सै, अर मेरी इस उम्मीद ने तू तोड़िए ना कदे भी। अर माँ ब्याह ते पहले भी के कहा करती, न्यू कहा करती, मेरे बेटे के सोहनी अर सुथरी बहू ल्याऊंगी। पर मैं न्यू कहा करता, माँ सुथरी हो चाहे ना हो, पर समझदार होनी चाहिए। पर इब मन्ने इसा लागे है कि दोनों चीज आगी, सुथरी भी अर समझदार भी। ब्याह ते पहला मेरे ते भी लोग न्यू कहा करते, अक फौजी में कोई फीलिंग ना होती, ये तो बहुत सख्त इंसान होया करे। पर आपने देख के न्यू लागे है, आम इंसान ते ज्यादा फौजी में बाद फीलिंग हो है। फौजी दिखण में सख्त होया करे, जब फीलिंग ना हो ना, तो देश खातर न्यू ही ना मरया मिट्या जावे फौजी ते। सही कहो या बात तो। अरे, कद जाओगा तू? परसों जाऊंगा माँ। ले, मन्ने तो न्यू लागे सै जणु काल ब्याह होया है अर तू जाण की तैयारी कर रहा है। तन्ने लागे है माँ, पूरा 1.5 महीना हो लिया आए मन्ने। बेटा, मेरे धोरे तो तू 6 महीने रह जा ना, तो भी मन्ने तो न्यू लागेगा जणु काल आया है मेरा बेटा। ठीक सै माँ, लागेगा तन्ने, नौकरी तो हम करां, हमने बेरा नहीं कितना दिन लाना है। फिर इब कद आओगा? अगली साल आऊंगा। अगली साल 12 महीना में? अरे माँ, 6 महीना बाद फेर है। इब मेरी छुट्टी पूरी हो ली इस साल की, तो अगली साल 6 महीना बाद आओगी। इस साल वाली छुट्टी सारी पूरी हो ली? और के माँ, देख देख करता बेरा ना पाट्या छुट्टी कद खत्म हो जा है। ठीक सै बेटा, जा ड्यूटी पर, तू तो कर अपने देश की सेवा। म्हारी तो सेवा करना बहू आ रही है, मैं तो न्यू कहूँ भगवान उसकी जिंदगी लाए रखो। हाँ माँ, मधु बहुत अच्छी है, तन्ने सगी माँ वर्गी माने है वा। फिर सगी माँ सूं नी मैं, और के सगी माँ और ढाल की होया करे, मन्ने भी बेटी तै अच्छी लागे है वा। चलो बढ़िया माँ, दोनों जनी रल मिल के रहा करो। रल मिल के रवांगे, चिंता ना करे तू। माँ। हाँ बेटी। मैं बताओ, सब्जी के बनाऊं? देख ले, मेरे पूछे बिना तो सब्जी भी ना बनावे या। बेटी, जो तन्ने अच्छा लागे वो बना ले। माँ, जो आपने अच्छा लगे वो बताओ, वो बना दूंगी मैं। अर मेरा के है, आप जो खाओगे वो मैं भी खा लूंगी। बेटी, जो तू प्यार तै बनाओगी ना, वो ही खा लेंगे हम तो। म्हारा के सै बूढ़े आदमियां का पसंद अर नापसंद कदे सोची ए कोनी। ये तो थारे शौक सै ना, वो बनाओ, हम उन्हें में म्हारे शौक पूरे कर लेंगे। न्यू करे, आज माँ खातर हलवा बना ले, हलवा ही खा लेंगे सारे जणा। ठीक है जी, हलवा बना दूंगी मैं। बेटी, एकला हलवा तै के पेट भरेगा? न्यू करिए, थोड़ी खीर पूरी और बना लिए तो। खीर तो माँ, फिर अपना दूध तो कोनी। दूध इब मंगा दूंगी, इब करवाऊं संदीप धोरै फोन, कुछ आ जाएगा। संदीप तो आज माँ दादरी जा रहा है, मन्ने ल्याणा पड़ेगा दूध तो जाके। ठीक सै, फिर तू ले आइए, हांड आइए, उसकी माँ तै मिल आइए। ठीक सै तो। एक काम कर लो ना, अपने भैंसे बांध लो, घर का धीणा हो जाएगा। हे बेटी, भैंस गेल्यां कितने काम हो हैं, अर चार जगह चाहिए, एक उसका गोबर गेरना, एक उसका तूड़ा गेरना, एक बार बाहर बांधना, एक बार भीतर बांधना। तो मैं रही, मैं संभाल लूंगी। फिर तू एकली संभाल लेगी डांगरां ने? अर वो भी तेरे डांगरां का काम करेड़ा है? जी काम करेड़ा तो कोनी, फिर इसका मतलब यो थोड़ी है अक करे ना सकूं। अर माँ रही, माँ समझा दिया करेगी मन्ने। ए बेटी, समझाण नै तो समझा दूंगी, फिर इब ना तो तूड़ा अर ना कोई ज्वार बो राखी, हरया भी चाहिए भैंस ने। अर मैं तो न्यू कहूँ सूं, ये फिलहाल भैंस ल्याण की तो कर दे टाल, भाज के संदीप होर के तै दूध ल्या, या बहू खीर बना लेगी। माँ, या के न्यू कहे इब्बे बांध दे, या तो आगा खातर कहे है, काम भी सीख लेगी तेरे बहाने, तू बैठी है इतने। हाँ माँ, सही कहवै है ये। ए बेटी, इब इसकी 2 दिन की छुट्टी रह रही है, यो भैंस देखदा हांडेगा। न्यू करिए भाई, अगली छुट्टी हम आवे ना, इतने तूड़ा ताड़ा गिरवा लेंगे अर एक क्यारी बरसीम की बुआ लूंगी। बांध दिए कोई खोला। ठीक सै माँ, या बात तो तू सही कहे है। अर ऊँ भी खर्चे में थोड़ा टाइट हो रहा है इबके। कोई बात नहीं बेटा। अगली छुट्टी आऊंगा जब बांध दूंगा भैंस, देख के कोई बढ़िया ही। और जिसा मेरे पे बनेगा, उसा मैं करूँगी। ठाली बैठी और जुड़ जाऊंगी। ले डोलू ल्या दे, दूध ल्या दूं फिर मैं। हाँ जा बेटी, कर ले तैयारी तू भी। न्यू है माँ, तू बैठी रहेगी तो काम सिखा जाएगी इसने दूध धार का। हाँ भाई, पाछै बालक होंगे, मोल का दूध थोड़ा पिया जावै। और के, यो भी सही काम हो जाएगा। एक बात सै भाई, बहू सै तो स्याणी। स्याणी भी, काम आली भी। हाँ, our new कहा करे, अक बिना माँ की बेटी आवैगी, लखण ना हो। देख ले तू, चपाचप काम कर ले है। मैं उठूँ ना, इतना तो घणखरा काम करे पावै सै। चलो बढ़िया है, भगवान न्यू ही रखे सुख शांति घर में। और जिंदगी लाओ भाई थारी। ठीक सै माँ, ल्याऊँ मैं दूध। हाँ, थोड़ा लिया सा लीजिए डोली को। यार मधु, बेरा ही ना चाल्या छुट्टी कद पूरी होगी ब्याह के काम में। हाँ, सही कहो। ठीक है, तो मैं चालूँ हूँ, माँ का ख्याल रखिए। इसमें लाडू और घी घाल दिया है, टेम पर खा लियो। फिर इतनी उदास होकर क्यों बोल रहा है? खुश कोन्या के जाण खातर? किसी बात करो हो, आप जाओगे तो मैं राजी किस तरह होऊंगी? मैं तो न्यू चाहूँ हूँ, आप सारी हाण मेरे धोरे रहो। बावली, हमेशा तेरे धोरे रहूंगा तो टूटी कौन करेगा? अर फिर तेरी यादां में तो आता ही रहूंगा। हाँ, सही कहो हो, मेरे धोरे रहे तो काम थोड़ी चाले है, ड्यूटी तो करनी ही पड़ेगी। ठीक है, तो इब चलना, विदा भी कर दे। चलो। माँ। ले, थोड़ा लहसुन छोल ल्यूँ, चटनी बनावांगे आज। मधु ए, ए बेटी। हाँ माँ, क्या हो गया? बेटी, ये फोन बाजे है, देखिए किसका है। किसका आ गया? देख ले। तो घर तै आ रहा है। हेलो। हाँ ताऊ, राम राम। ताऊ, के हो गया बाबू का? ठीक तो है ना वो तो? ऑपरेशन क्यां का ताऊ? तो ताऊ, थमने या बात मेरे तै पहला बताणी थी ना, मैं आ जाऊं अर बाबू धोरै। या कौन सी बात होगी ताऊ, बाबू है मेरा, बीमार हो रहा तो चिंता तो होवेगी। ठीक सै तो ताऊ, मैं आऊं हूँ आज। हाँ, ध्यान राखिए तो इतना बाबू का, अर धोरै रहिए। ठीक सै। माँ। क्या हो गया बेटी? मेरे बाबू का ऑपरेशन बोल दिया डॉक्टरां ने, अर मन्नै जाणा पड़ेगा माँ। फिर के बात होगी बेटी, जा तू अपणे बाबू ने संभाल, घर का काम तो न्यू ए चालेगा, उसने संभालना जरूरी है। तू तावली तैयारी कर। ठीक है माँ, अर मन्नै तो नू भी ना बेरा बाबू किस हाल में है उड़ै। बेटी, नू ना करे, भगवान करे सब ठीक होगा। अर तू घर की चिंता छोड़ दे, जा अपणे बाबू ने संभाल। ठीक है माँ। जा बेटी। हे मालिक सच्चा, मैं तन्नै कहूँ, मेरी बेटी के भाई तो सै कोनी, एक बाबू का डला बैठा है, राजी राखिए। लीली चादर आले, बूढ़ा आदमी, किमे हो ना जा। हाँ बेटा, तेरे सुसरा की घणी आसंग कोनी। न्यू कह थी अक कोई गुर्दा गार्दा फेल हो गया, ऑपरेशन बोल रख्या डॉक्टर ने। हाँ, वा तो गई, मन्नै तो न्यू कह दिया, तू उरै की चिंता छोड़, अपणे बाबू ने संभाल। इब के बेरा भाई, किस हाल में सै। सही कहवै है या बात तो। न्यू मैं सोचूं थी कि बाबू है, माँ तो सै कोनी। ठीक सै बेटा, फोन कर लिए तू मधु धोरै। अच्छा। बाबू, तेरी तबीयत इतनी खराब हो रही थी, तन्नै पहला क्यां तै ना बताई मेरे तै? आए बेटी, के बताऊं तन्नै, मैं सोचूं मेरी बेटी और दुखी हो रही। इसमें के दुखी होणा था? चिंता करेगी, झोळा ठा के तो भाजेगी, बाबू बाबू करेगी, जिब कोनी बताई बेटी मन्नै। ना बाबू, कोई डॉक्टर देख के इलाज तो करवा दे यार तेरा, ऑपरेशन की नौबत आ गई, देख बीमारी बढ़ गई जब। बेटी, ऑपरेशन तो करवाणा ए पड़ेगा, डॉक्टर न्यू कह सैं, कोई बेरा कोन्या। बाबू, तू नू ना कहवै, माँ तो पहला ही छोड़ के चली गई थी मन्नै, इब जब तेरे भी किमे हो गया, फिर कौन सै मेरा? आए बेटी, नू क्यों कहे कोई कोनी मेरा? वो तन्नै सही कोनी राखदे, तेरी सासू बटेऊ? वे तो सही राखैं हैं बाबू, पर बाबू तो बाबू ए हो है। ए बेटी, तेरे ताऊ और भी मन्नै सही कहा करदे, फौजी आदमी कै ना ब्याहो छोरी, दुखी हो जाएगी। पर मन्नै बेरा सै बेटी, तू दुखी सै उड़ै। बाबू, तन्नै मेरी बात पर भरोसा कोनी के? जब मैं कहण लाग रही, मन्नै उड़ै कोई दुख कोनी। अर तू मेरी छोड़, अपणे कानी देख, ऑपरेशन बोल दिया डॉक्टरां ने, कड़ै तै करवावैगा? बेटी, पैसे तो सैं कोन्या, पीसा बिना किसे ऑपरेशन, ठा लेगा भगवान। ना बाबू, नू ना कहवै, किते न किते तो जुगाड़ करणा पड़ेगा रुपया का। एक बूढ़ा आदमी ने कौन दे था गाम में, और दे भी देगा तो नू बेरा कोई दिन का सै, कित तै होंगे पैसे। अब वो वाली बात ना करे, अच्छा सोच। बाबू, सही कहवै है मधु, थमने किसे पे पीसे लेण की जरूरत ना है, थारा बेटा सै इब्बे। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम। ठीक सो ने? हाँ, बस सांस जी, या सांस से इतना आस है, ऊपरला क्या कद बुला ले। न्यू क्यों कहो हो? मधु, माँ ने मेरे ते सारी बात बता दी। मैं छुट्टी लेके तुरंत आ गया बाबू खातर। इब चिंता ना करो, बाबू का ऑपरेशन मैं करवा दूंगा। ऑपरेशन कित तै करवाओगे? ये तो अपना बजट भी कोनी इतना। अरे यार, मैंने पीएफ कढ़वा लिया, तू चिंता क्यों करे पीसा की? ना बेटा, वो स्याणे आदमी न्यू कहा करें, छोरी का घर का तो पाणी भी ना पिया करां, पर आप तो पीसे लगा के मेरा ऑपरेशन करवाओ।